भागवत महापुराण की, वृंदावन बिहारी लाल की जय। आप सब भाई मन से निवेदन कि आप अपन अपन स्थान में खड़े हो जाओ, आरती सुंदर करबो। बोलो उमापति महादेव की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। कृपा की जो होटी ना, आदत तुम्हारी, कृपा की जो होटी ना, आदत तुम्हारी, तो सूनी ही रहती है अदालत तुम्हारी। कृपा की जो होटी ना, आदत तुम्हारी, कृपा की जो होटी ना, आदत तुम्हारी, तो सूनी ही रहती है अदालत तुम्हारी, तो सूनी ही रहती है अदालत तुम्हारी। न होते हैं मुजरिम, न होते मुवाकिल, न होते हैं मुजरिम, न होते मुवाकिल, न घर घर में होती है हिफाजत तुम्हारी, न घर घर में होती है हिफाजत तुम्हारी। कृपा की जो होती ना आदत तुम्हारी, कृपा की जो होती ना आदत तुम्हारी, तो सूनी ही रहती है अदालत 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 तुम्हारी। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं त्वं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। राम राम सीताराम सीताराम सीताराम, राम राम सीताराम सीताराम सीताराम, राम राम सीताराम सीताराम सीताराम, राम राम सीताराम सीताराम सीताराम। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। भागवत महापुराण की जय। ॐ यानि कानि च पापानि जन्मान्तरितानि तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदीक्षणायामहम्। पदे पदे। बोलिए राजा रामचंद्र की। ओम श्री गणेशाय नमः। विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगत पितामह नागनाथाय श्रुतियज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। सुमुखस्य एकदन्तस्य कपिलो गजकर्णकः धूम्रकेतुर्भालचन्द्रो गणाध्यक्षो गजाननः। घंटी बंद कर दीजिएगा। द्वादशैतानि नामानि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे अथा गणनाम त्वा गणपतिर्गुं गवामहे। प्रियनाम त्वा प्रियपतिर्गुं गवामहे। निधिनाम त्वा निधिपतिर्गुं गवामहे। वसो मम अहं जाने गर्भास्म गर्भसे प्रिये। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो नमस्ते। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमो नमस्तुते। ओम कृष्णाय वासुदेवाय देवकीनंदनाय च नंदगोकुल गोपकुमाराय गोविंदाय नमो नमस्तुते। प्रणव पवन कुमार खलबल पावक ज्ञानधन जासु हृदयागार बसहि राम सन चापधन। अतुलित बल धामम भीम शैलाभ देहम दनुज मणितारणम ज्ञानीनामाग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणामधीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। गोस्वारि कृतवारीशम मत्सृतम राक्षसम रामायण महामाला रत्नम वंदे नीलांजयम। अंजनानंदनम नीरम जानकी शोकनाशनम कपीश हंता हंसनम वंदे लंका भयंकरम। उल्लंघ सिंधु सलीलम सलीलम यः शोकवह्निं जनकात्मजायाः आदाव तेनैव दाद लङ्काम्। प्राणिराजं मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम्। वातात्मजं वानरेक्षमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। बोलिए राजा रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। आप सब माता से निवेदन कि आप अपन अपन स्थान पे बैठ जाओ। मधुरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं तं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं। वेणुर्मधुरो रेणुर्मधुरः पाणिर्मधुरौ गावो मधुरः नित्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं। गीतं मधुरं पीतं मधुरं भुक्तं मधुरं सुप्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं। करणं मधुरं करणं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं। गुञ्जा मधुरा माला मधुरा हरिणा मधुरा यमुना मधुरा। कलितं मधुरं कमलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं। गोपी कबीर मधुर लीला मधुर युक्तम मधुरम मुक्तम मधुरम इष्टम मधुरम सृष्टम मधुरम मधुराधिपतेरखिलम मधुरम मधुराधिपतेरखिलम मधुरम। गोपी रे मधुरो गावो मधुर यष्टिर मधुरो सृष्टि मधुर गलितम मधुरम फलितम मधुरम हरणम मधुरम ललितम मधुरम मधुराधिपतेरखिलम मधुरम मधुराधिपतेरखिलम मधुरम मधुराधिपतेरखिलम मधुरम। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। भागवत महापुराण की जय। परम आदरणीय सम्माननीय परीक्षित जी महाराज, परम आदरणीय सम्माननीय परायणकर्ता पंडित जी महाराज, परम आदरणीय सम्माननीय समस्त ग्रामवासी ग्राम काटाठी के आप जम्मो बड़े बुजुर्ग सियान मन ला, भक्ति स्वरूपमयी करुणामयी महतारी मन ला, भाई मन ला, माता मन ला, युवा साथी मन ला, नान्हे नान्हे लोग लइका, परमपिता परमेश्वर सच्चिदानंद भगवान के पतित पावन कथा, मुक्तिदायिनी कथा, आनंददायिनी कथा ल सुनइया आप सबो बाल गोपाल के चरणारविंद में कोटिशः साधुवाद प्रणाम हे। ध्वनि प्रसारण के माध्यम से जेकर कर्ण में कान में कृष्ण चर्चा राम चर्चा सुनावत होही, आप सबो जीव ला व्यासपीठ द्वारा आमंत्रण हे, अनुग्रह हे। यदि आप घरेलू कर्म से, सांसारिक कर्म से निमित्त होगे हो, तब अपन आत्मा ल परमात्मा राम में मिलाए बर भगवत मंच में आए के अपार कृपा करो। अथक प्रयास के बाद में सुंदर यादव परिवार में परमात्मा राम के कृपा एवं ओकर मन के पुण्य जागृत होइस, तेकर माध्यम से ग्राम काटाठी में सुंदर केवल अउ केवल भगवत कथा होवत हे। ज्ञान गंगा आपके गांव में सुंदर बहात हे। ये ज्ञान गंगा में सुंदर आप सब भक्तजन से निवेदन कि आप ज्यादा से ज्यादा संख्या में आके ये ज्ञान गंगा में आप डुबकी लगाओ, गोथा लगाओ, जेकर से परमात्मा राम के धाम हम वापस सुंदर जान, कृपा परमात्मा के हम प्राप्त कर सकन। इही आशा विश्वास आप सब झन से मैं करथव कि आप सुंदर 9 दिन अकन मोला समय दो, अपन भीतर जे ज्ञान भरे हे, चाहे वो पिताजी के द्वारा के दे, चाहे गुरुजी के द्वारा के दे, मिले सुंदर हुए ज्ञान, ये ज्ञान ला आप सब झन बर सुंदर मैं बताए के प्रयास ल करहूं। जेला मैं कथा ल सीखेंव अपन 18 साल के उम्र में, वो कथा ल ए मंच के माध्यम से एवं कथा के साथ साथ जे अपन 18 साल के उम्र में अनुभव किए चीज ल कथा के माध्यम से आप सब झन ल मैं सुंदर समझाए के, बताए के सुंदर सरल से सरल तरीका में प्रयास ल करहूं, ये आशा विश्वास बहुत सुंदर व्यासपीठ के द्वारा करथंव। साथ ही साथ आप मन ल एक ठन अउ चीज बता दंव, हमर गांव से मोर चेला बेटा सुंदर हमर मन के साथ में भागवत ल श्रवण करे बर आए हे, एकर भक्ति ल प्रणाम हे ददा जी। सुंदर चीचा गांव ले, है नी, हमर गांव ले कथा ल श्रवण करे बर आए हे। इही प्रेम हे भगवान के प्रति, गुरु जी के प्रति। हाँ, सुंदर आपसे निवेदन कि आप मंच पे आइए। साथ ही साथ निवेदन कर दंव, मोर लाइव वीडियो के माध्यम से देखत हे मोर भाई बहिनी, आप सबो झन से प्रार्थना हे कि आप सुंदर ये चैनल ल मोर देखत हो, ये मोर कथा ल यूट्यूब के माध्यम से देखत हो, आप सबो झन ल राधे कृष्णा, राधे राधे। ऊपर आ जाओ। इही आशा विश्वास आप सबो भाई बहिनी मन से करथंव कि आप सुंदर मोर चैनल ला लाइक सब्सक्राइब करहू अउ चैनल ला ज्यादा से ज्यादा आप लाइक करे के आगे बढ़ाए के प्रयास करहू, आशा विश्वास भी करथंव। भगवान राम, भगवान ठाकुर जी की कृपा आप के जीवन में सदैव बने रहय, ये आशा विश्वास मैं सुंदर व्यासपीठ में बैठ के करथंव। चलो हम आप सुंदर कथा की ओर चलन, कथा प्रसंग की ओर चलन। साथ ही साथ अउ एक निवेदन करूं, मोर इंस्टाग्राम के जे आईडी हे, ओकर नाम वासु मोहन दुबे हे। आप वो आईडी भी, वो आईडी के माध्यम से मोर वीडियो ला देख सकथो, सुन सकथो। आप सुंदर एकरो से भगवत कथा के आनंद ले सकथो। साथ ही साथ चलो हम आप सुंदर एक भजन नाम कीर्तन गान, तत्पश्चात हम आप कथा में चले के प्रयास करबो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। आप सबो से निवेदन हे कि मोरो साथ साथ में आप मन भी भजन ल गाए के कोशिश करहू ताली बजा के। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे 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 राधे, राधे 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 राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। जय हो। श्री राधे। सरयू की धारा बोले राधे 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 राधे। सरयू की धारा बोले राधे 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 राधे। यमुना की लहरें बोले राधे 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 राधे। यमुना की लहरा बोले राधे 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 राधे। मुरली के धुन से निकल जाए राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे। गैया भी बोले राधे, बछड़ा भी बोले राधे। गैया भी बोले राधे, बछड़ा भी बोले राधे। गैया भी बोले राधे, राधे, बछड़ा भी बोले राधे। गैया भी बोले राधे, बछड़ा भी बोले राधे। गंगा की धार से आवाज निकले राधे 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 राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। भागवत महापुराण की जय। चलो हम वापस सुंदर कथा प्रसंग की ओर चलथन। कल के कथा हम वाप सुंदर सुनेन, कल के कथा में चल थोड़ा बहुत हम वाप चिंतन करे के प्रयास ल करथन। कल हम वाप देखेन का सुंदर भगवान रास रचाथे। रास रचाए के उपरांत भगवान जो है जीव अउ ईश्वर के मिलन कल होइस। रास के अर्थ का बता रहे हों कल? जीव अउ ईश्वर के मिलन। जे जीव परमात्मा राम से मिले बर कब के आतुर ओकर हृदय रहिस हे कि अब होय तब होय भगवान तोर दर्शन, एक बार तो प्रभु हम मन ल तोर दर्शन होतिस भगवान, तोर दर्शन दुर्लभ हे ददा, यानी एक बार तो हे भगवान, ये सुंदर भगवान ल कोसत रहय कि हो भगवान, एक बार तो देतेस कम से कम तोर दर्शन। ये निवेदन गोपी मन ह, ग्वालिन मन करत रहय। रास लीला में भगवान जो रहय ते प्रत्येक जीव ल सुंदर दर्शन दिस, प्रत्येक जीव के साथ भगवान नृत्य करिस अउ नृत्य करे के उपरांत हम वापस सुनेन कि जइसे गोपी मन के मन में अहम आ गे कि मोरे साथ भगवान राम, भगवान कृष्ण नाचत हे, मन में जब अहंकार आ गे तब भगवान छोड़ के जाथे। ये कल के कथा। अउ मन में यदि अभिमान आ जाए कि मोरेच कर भगवान हे, भगवान के कृपा मोरेच जीवन में हे, मोरेच कर रुपया पैसा आत हे, है नी? अइसे घलो मत सोच। ये रासलीला कथा बताथे, हव। मोर कर धन दौलत के कमी नहीं हे, कमी नहीं हे। यहू भाव तोर अंदर नहीं रहना चाहिए, हव। काबर गोपी मन किहिस कइसे कि मोरे साथ भगवान हे, हमरे साथ नाचत हे, तेकर सेती परमात्मा राम दूर होगे। यहू बात ल मत गोठिया, है नी? ये रासलीला कथा कथे। ओकर बाद गोपी मन विरह दशा म जाथे, यहाँ तक के कथा ल हम कल वाप सुनेन। आज के कथा, कथा ये कथे महाराज, बोले कइसे? दुर्वासा ऋषि होइस, दुर्वासा ऋषि होय के बाद में ऋषि जे रहय ते करिस का हे, भगवान कृष्ण से मिले बर आत रहय वृंदावन से। अउ वृंदावन में हवय का यमुना, यमुना में हवय का जल, अउ जल हवय त विकराल वर्षा, घनघोर वर्षा होय रहय, जइसे कि कल हमर गांव काटाठी में होइस विकराल, है नी? ओतका में ले पानी गिरे रहिस हे, है नी? अउ जइसे सुंदर मंच में आन तान वर्षा होगे, इसने बरोबर वर्षा होइस अउ विकराल वर्षा। वो वर्षा में यमुना में बाढ़ आगे, कथा ये कथे। भगवान कृष्ण जे रहय ते चिंतित हे, विचलित हे, अउ विचलित हे तब गोपी मन देखिस, राधा मन देखिस, ग्वालिन मन देखिस कि कइसे भगवान आज ओकर चेहरा जे हवय ते उतरे बरोबर हवय। अउ आन दिन देखन त भगवान हाँसत रहय, बोलत रहय, खेलत रहय, लेकिन आज हो का गे हे महाराज, कइसे भगवान ह चुप बइठे हे? बात का हे? गोपी मन के मन में भाव आइस, गोपी मन के मन में भाव आए के बाद में गोपी मन जाके कृष्ण ल पूछथे कि हे कृष्ण, आपसे हमन निवेदन करत हन कि आप अइसे उदास काबर हव भाई? बोले, का चीज के आप ला टेंशन हे, का चीज के मन में बात हे? बोले, मोला बतातेस। भगवान कृष्ण जे रहय ते बताथे का कि ग्वालिन गोपी, मोला टेंशन इही बात के हे कि मोर गुरुजी दुर्वासा वृंदावन में फंसे हे, अउ घनघोर वर्षा हे, बाढ़ आ गे हे, जेकर से ओ ह न मोर से मिल पात हे, न मैं ओकर से मिल पात हों। अइसे ये गुरु अउ एक शिष्य के बीच प्रेम हरे। आज वही प्रेम सुंदर मोर शिष्य मन ह हमर गांव चीचा ले मिले बर आगे, है नी? ये ही गुरु के अउ शिष्य के प्रेम हे। कि चल ददा, अउ नहीं तो भारी अकन खेत वो हे, 50 एकड़, 60 एकड़ खेत बोने वाला हे, यानी ओकर बाद भी बहुमूल्य समय निकाल के चल, कम से कम एक दिन तो जाना चाहिए गुरु जी के शरण में। ए भाव आदमी के मन में, उसने बरोबर भगवान कृष्ण के मन में भाव हे कि मोर गुरु जी वहां फंसे हे, अउ मोर गुरु जी वहां फंसे हे, कोन जनी कोला भोजन मिलही का नहीं मिलही, है नी? अब मैं इहां बइठ के खाहूं, मोर गुरु जी कोन जनी मोर से मिले बर आत हे, अउ भोजन कोन दिही भगवान, कइसे करही भगवान, का करही? अइसे वो घूमत भगवान मन में बात लेके। गोपी मन पूछिस, ए बाते, तब हव अइसे किहिस, इही बात गोपी अइसे किहिस, तब हमन जाबो अइसे किहिस। कहाँ जाबो? अउ दुर्वासा ऋषि भोजन कराय बर किहिस, दुर्वासा ऋषि भगवान कृष्ण के गुरु बतात। तब हमन जाबो अउ भोजन कराय बर। बोले, अइसे? हव। त सुंदर गोपी मन अनेकों पकवान बनइस, जइसे कि कल हम अउ आप 56 भोग देखेन, है नी, कि भगवान सुंदर अपन छिनी अंगूठी में ओतेक बड़ गोवर्धन पर्वत ल उठइस, उही गोवर्धन के नाम लेके 7 दिन तक भगवान भोजन नइ करे रहय। वो 7 दिन तक भगवान भोजन नइ करे, तब माता जी रहय ते ह 7 दिन के भोजन ल 56 भोग, काबर भगवान कृष्ण कथा ए कथे, एक दिन में आठ घांव भोजन करे भगवान। हमन तो दू घांव, तीन घांव करथन, लेकिन भगवान जी रहय ते यशोदा माता आठ पहर ओला भोजन करवाय। तब 7 दिन ला आप मन गिन के देख लव, 56 आही, ओकरे सेती 56 ठन भोग बनइस। अब ओकर बाद गोपी मन सोचिस, ओतेक बड़ कृष्ण के गुरु जी ला हमन भोजन खिलाय बर जाबो, त बने बने पकवान बना के लेगबो। मन में ओकरे भाव आइस, मन में भाव आय के बाद में अनेकों अनेकों पकवान बना के भगवान कर गिस। अउ भगवान कर कथे, महाराज, 1000 थाली हमन बनान, भोजन प्रसादी तैयार करे हन, अब 1000 प्रसादी ल चल, हम सुंदर लेगबो गुरु जी कर। बोले, ठीक। तब कान्हा कथे, जाहू जाहू कइसे? तब उहीच ला सोचत हन, भोजन बन गे, पकवान बन गे महाराज, सबो चीज बन गे, लेकिन उहां जावन ते जावन कइसे? यमुना म काबर बाढ़ आहे? तब जान कइसे भगवान मार्गदर्शन दे, काबर गोपी मन ला भी आतुर हे, ओकर शिष्य जब अतका लीला, अतका करने वाला, लीला करने वाला, अतका नटखट हो सकथे, तब ओकर गुरु जी कतका पार होही, है नी? जब शिष्य अतेक सुंदर गुणवान हो सकथे, ज्ञानी हो सकथे, तब ओकर गुरु जी ह कइसे होही भगवान के? चल तो मिलबो, यहू भाव गोपी मन के हृदय में समाए रहिस। चल तो देखबो कइसे दिखथे ओकर गुरु जी ह। भगवान ला देख रहे, लेकिन भगवान से भी बढ़ के गुरु जी के स्थान बताए गए, है नी? तब ओकर गुरु जी कतेक सुंदर होही, चल ओकर दर्शन करबो। कान्हा जी रहय ते कथे का, तुमन जाहू यमुना में अउ कहू का कि भगवान कृष्ण यदि बाल ब्रह्मचारी होही तब हे गंगा मैया, हे यमुना मैया, हमला सुंदर आप स्थान दो, अइसे किहिस, मार्ग प्राप्त कराओ। ये बात ल बोलहू, यमुना बराबर तुमन ल मार्गदर्शन दिही, सुंदर मार्ग दिही नहाके के। बोले ठीक। गोपी मन सोचथे, ओतेक झन एकर पत्नी हवय, ओकर बाद भी अइसे कहाथे, मन में ओकर भाव अइस। 16,108 ओकर पटरानी, ओकर बाद भी अपन आप ल बाल ब्रह्मचारी बतात। यही भगवान हे, है नी? भगवान के महिमा महान। जेला मैं वो दिन भी कहे रहेंव, भगवान शिव के विवाह में माता गौरी के पार्वती के विवाह, भगवान शंकर विवाह होइस, तब दोनों कोई के मंडप में जब विवाह होत रहिस, तब गौरी गणेश के पूजा करे हे। हव। तब कथा में तर्क जरूर करो, लेकिन वितर्क मत करो। वितर्क करहू त कुतर्क आही, अउ कुतर्क आइस त फेर पतन के कारण होय बर लागही। गोपी मन सोचत सोचत जात हे, यमुना माता ल कथे, हे यमुना महारानी, आपसे मैं निवेदन करत हंव भाई। बोले कइसे? कि भगवान कृष्ण यदि बाल ब्रह्मचारी सही में होही, तब आप हमन ला मार्गदर्शन दो, मार्ग दो, हमन ला वो पार जाना हे। अइसे किहिस। यमुना ल जब ये शब्द बोलिस, ये बात बोलिस, तब यमुना महारानी जी रहय ते बीच से ओमन ला मार्ग दिस, अउ मार्ग दे के बाद में सबो झन गोपी सुंदर 1000 थाली ल पकड़ के दुर्वासा ऋषि के पास पहुंचथे। कथा एक हे। दुर्वासा ऋषि के पास में पहुंचे के बाद सुंदर दुर्वासा ऋषि ल भोजन कराए बर सोचिस। इसने बरोबर एक झन भक्त होइस, बहुत सुंदर भक्त, सरल भक्त। अउ ब्राह्मण के जात रहय, ब्राह्मण के जात रहय, तब ब्राह्मण ह अबड़ दिन ले पूजा पाठ करिस। अबड़ दिन ले पूजा पाठ करे के बाद में एक दिन ओला खबर आथे कि ओला बाहर जाना रथे, अउ अपन बेटी घर कहीं रहिस होही, तब उहाँ जाना रहिस एक हफ्ता बर, कथा ए कथे। तब ओकर बाद ओ महाराज जे रहय ते अपन बेटी घर जाए बर तैयार होगे गा। अब वो अपन बेटी घर जाए बर तैयार होगे, त मंदिर तो मोरे ठेका में हे, ये मंदिर के पूजा ल कोन करे? मन में ओकर ए भाव आइस। तब एक आध झन ला चल, कम से कम नौकर चाकर ला बोल देथंव कि मोर आत ले हफ्ता 15 दिन ते पूजा ल करबे भगवान के, किहिस। अब ओकर बाद एक झन आदमी घर गिस। अब जाए के बाद में इसने काम ला करत रहय बिचारा ह अपन घर के, ओला जाके कथे, "चल ना रे बाबू, मैं ह 15 दिन, हफ्ता दिन बर गाँव जात हंव, तें कम से कम मंदिर के पूजा ल करबे," अइसे किहिस। बोले, "ठीक महाराज, कर दूहूँ। के दिन में आबे?" "त 15 दिन लग जही बेटा, बेटी घर जात हंव त," अइसे किहिस। बोले, "अइसे? अब अबड़ दिन होगे गे नइ आंव, अब जाहूँ त बने हकनहा रुकहूँ," किहिस। "अब जा मत हव, तब आठे दिन में काबर आंव दादा, यानी अब तो लगई देहूँ, तब 15 दिन करबे पूजा ला।" बोले, "ठीक महाराज, बन जही।" तब ओकर बाद 15 दिन बर ओ लगाइस। ओ लगाए के बाद चेता देथे ब्राह्मण देवता, "देख बेटा, भगवान मन ला पूजा पाठ कइसे कइसे करबे?" तब बोलत, "काहीं नइ जानंव भगवान, महाराज, मोला बता दे," अइसे किहिस। तब ओकर बाद बताथे, भगवान के ते पूजा करबे त कइसे करबे? ओला एक ठन नीचे में रखो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, उमापति महादेव की जय। भगवान के पूजा कइसे करबे? हाँ, त कइसे करहूँ महाराज, मोला बता दे, लाइन से मैं हा सुन लेथंव, ओकर बाद तहन कल से स्टार्ट कर दूहूँ, अइसे किहिस। त ले चल मोर संग देखबे, अइसे किहिस। आज तोला बता देथंव, कल निकल जहूँ बेटी घर। बोले, "ठीक महाराज।" अब सुंदर सुबह कन देखिस, महाराज जे रहय ते यमुना म गिस, अउ यमुना म जाए के बाद सुंदर स्नान ध्यान करके आइस। स्नान ध्यान करके आए के बाद में सूर्य नारायण ल अर्घ दिस। अर्घ दे के बाद में मंदिर में आइस, झालर घंटी बजाइस, तीन बार ताली बजाइस, अउ तीन बार ताली बजाए के बाद में भगवान ला कहा, "चल भगवान, सबेरा होगे, उठ जा भगवान, जाव स्नान करके आव," अइसे कहा ब्राह्मण देवता, है ने? अउ देखत वो नौकर, यानी जे पूजा पाठ ला करही, काली जवार ते ह। अब उसने कहा, "चल भगवान, बिहनिया होगे, जाव भगवान, नहा खोर के आव।" बोले, "ठीक।" अब अइसे करिस, जाके सुंदर भगवान मन नहा खोर के आगे, अइसे कहा तो बतात हे। अब भगवान मन देख, वो नहाए बर केहेंव त नहा के आगे। बोले, "ठीक महाराज, यहू ठीक हे।" अब ओकर बाद भगवान मन ला चल, भात दे, त भातो रांधे महाराज ह, भात देवय भगवान मन ला, यानी भात देवत रहय भगवान, चलो शुरू करो। अब ओला खवावत एक ठन नियम ओला कहे के मतलब बतइस। अब देखे रहय नौकर, अब देखे रहय महाराज जी रहय ते किहिस, "बेटा, ये चावल हे, चावल हवे ना, ते चावल ला रांध के सब्जी वब्जी ते मार्केट से ला लेबे, ये दुकान से पीछे वाला, अइसे एक, जइसे कि हमर मनीषा मन के दुकान हे, दीदी मन के दुकान हे, अब इसने दुकान रहिस होही ओकरो मंदिर के आसपास में, घर के आसपास में, तब इसने दुकान ले, इहाँ ले हमन हा उठा पटक करथन, एती भगवान बर भोजन वोजन सब बनाथन त, तब खम जाय अगर 15 दिन में ओकर परीक्षा देखत, बहुत अकन चावल बाँचे हे, यानी, लेकिन खम जाय त ए दुकान ले ला लेबे, अइसे किहिस। बोले, "ठीक।" तब वो हा, अब उसने कहे रहय, अब सुबह सुबह कइसे वो हा नौकर करिस, सुंदर यमुना म गिस, स्नान करके आगे, स्नान करके आए के उपरांत वो करिस का हे, सूर्य नारायण भगवान ला अर्घ दिस, "ओम सूर्याय नमः, सूर्याय नमः," सुंदर भगवान ला अर्घ वर्घ दे के आके तीन बार ताली बजाइस, "चल भगवान, सबेरा होगे, उठ जा।" अइसे भगवान मन ला किहिस, "जाव भगवान, नहा के आ जाव, मैं सुंदर सुंदर आप मन ला भोजन खवाहूँ, जा बना के रखत हंव," अइसे किहिस। बोले, "का साग खाहू?" त ओला बता दो, "भाजी लाहूँ आज," किहिस। "का भाजी?" "अमारी भाजी।" हाँ, वो सुंदर अमारी भाजी रांधत हे, है नी? ओम दाल एकदम धनिया वनिया डाल के बघारे वाला दाल। हाँ, अउ उसने परीक्षित एक दिन रांधे रहिस हे हमर मन बर। हाँ, वो परीक्षित रांधे रहय ना, तब वो दिन के दाल ह हट के लागे। काबर वो 5 घंटा, 6 घंटा कथा ल सुनत हे, ओकर बाद जाए के बाद में वो भोजन बनात हे, त राम ह कहीं न कहीं ओकर मन में विराजमान हवय, काबर कथा ल श्रवण करत हे, है नी? अउ मन में जइसे ते सोचबे, जइसे करना चाहबे, तइसे होही। मन में परमात्मा यदि हे, तब भोजन भी अच्छा बनही। वो दिन गऊ विमान, हमर परीक्षित महाराज जी ना जब बनाय रिहिस नी भोजन, विकराल सुंदर गऊ विमान, महाराज ओमे एक एक कटोरी पिए दाल ला। ये भाव सुंदर, माने कि एक मतलब राम के यदि नाम ला लेके भोजन ला बनाया जाए, तब बराबर ओमे सुंदर स्वादिष्ट भोजन लगथे। अब वो जे रहय ते सुंदर राम राम कहिके, राम राम कहिके भोजन ल बनात रहय नौकर। नौकर भोजन वोजन बनइस, बनाए के बाद में भगवान मन ल किहिस, "तुमन गेच नहीं हो गा अभी तक?" कहाथे। अउ भगवान मन ला, "जाव स्नान करके आहू," अइसे कहाथे। भगवान मन स्नान ध्यान करके आएच नहीं, तब ओ मन ला भोजन वोजन पूरा बन गे, अमारी भाजी पूरा बन गे, दाल वाल, चावल वावल, सब सब्जी वब्जी बन गे, "तुमन गेच नहीं हो गा?" अइसे कहाथे। भगवान मन काला जाए, ओला महाराज जे रहय त उसने बताय रहय, बिहनिया ल जाबे, जाए के बाद भगवान मन ला सब तो रांधे के पहिली ओला भेजबे, "जा भगवान, नहा के आ जा," अइसे कहिके। अब वो हा भगवान मन कहाँ टरे, उसने कहाथे, "जा भगवान, नहा के आ जाओ," जाबे नहीं करिस भगवान। अब जाबे नहीं करिस, तब करिस का हे, वो देखत हे, "ले, तुमन जतका बेर ले नहीं नहा के आहू ना, ततका बेर ले महूं नहीं खांव," अइसे किहिस। अउ नहीं खांव महूं ह, तुमन नहीं खाहू त मैं नहीं खांव दादा। मोला ओतेक बड़ महाराज चेता हे कि भगवान मन ल खवाबे तेकर बादे ते खाबे, अइसे के। त तुमन खाहू गुरुजी मन ह, भगवान मन, तब तो मैं खाहूं, शिष्य ह, चेला ह। त तुमन नहा का। अब अइसे तइसे 5 के ह 7 बज गे, 7 के 9 हो गे, 9 के 11 हो गे, 11 का 1 बज गे, जाने बर भाई बहिनी हो। अब 1 बजिस नहीं तब माता सीता कथे, "देख तो कभू पूजा पाठ ला जाने नहीं नौकर ह, अउ महाराज चेता दे हे, भगवान ला खवाबे ओकर बादे खाबे कहिके, देख हमन नहीं जाबो त कोन जनी के लांघरे मर जही का," अइसे कथव। "चल भगवान, जाबो दादा," अइसे किहिस। अब ओकर बाद जाबो कि तब माता जानकी अउ भगवान राम अइस उही मूर्ति से। अब ओकर बाद वो भड़क गे गा नौकर, "कस जी तुमन ला कतका बेर के मैं बुलात हंव, एक ला मजोड़ रे भाई, अउ तुहर मन के नाम लेके मैं भूखा, टप ले जाव, बुड़ के आव, नहा के, एती तैयार वैयार करके रखत हंव।" "हव, ठीक आथन बेटा," अइसे भगवान जे रहय ते निकले लग गे दादा, ओला जाने। हव, ए भक्त के प्रेम, हव, भगवान ला आए लग गे। है नी? प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा। अपना मान भले टल जाए, पर भक्त का मान न टलते देखा। अपन मान भले टाल दी भगवान, ओकर मान सम्मान मत हो, लेकिन भक्त के मान सम्मान जरूरी हे। प्रहलाद जी महाराज ला सुंदर जब बुलाइस भगवान ला, तब भगवान नरसिंह अवतार में आए बर लग गे। ध्रुव जी महाराज जब बुलाइस भगवान विष्णु ला, तब ओला आए लग गे। तब भगवान भले अपन अपमान ला सह लेथे, लेकिन भक्त के अपमान भगवान नहीं देख सके। ये भाव। अब वो रहय नौकर ते भगवान मन नहाए ल भेज दिस, भगवान मन नहा के आ गे अउ सुंदर अतका अतका भगवान मन पइस। अब पाए के बाद फेर जाव, "चलो भगवान, जाव बइठ जाव।" अब भगवान फेर बइठ गे, फेर बिहनिया ल उसने, "चलो भगवान, बिहनिया हो गे, जाव नहाव बर," अइसे किहिस। अब फेर आज आ रहय कोन, लक्ष्मण जी महाराज साथ में। हाँ। माता जानकी आ रहिस काली, अउ भगवान राम, अउ आज कोन आ रहय जानथव? लक्ष्मण जी महाराज। अब लक्ष्मण जी महाराज आ रहय तीनों झन, तब वो जात रहय, तब "सुन तो, सुन तो एक मिनट," अइसे कहाथे नौकर। तब बोले, "का हो गे?" "काली दू झन आ रहे हे, कोन हे?" तब "ए हमर भाई हे, छोटे भाई, यहू ला भूख लागे, तब आज आए हे।" अइसे किहिस, "ले ठीक, ले जाव, नहा के आव, मैं ह हेर हुरा के रखत हंव भोजन ला।" अब फेर आइस, फेर खा डरिस, अब खाए के बाद फेर परन दिन हो गे, अब ओकर बाद फेर आ गे, "चलो भगवान, बिहनिया हो गे, उठ जाव।" फेर आइस, अब ओकर बाद, अब आज बजरंग बली घलो आ रहय, है नी? ओकर भक्त भगवान के, बहुत सरल भक्त बजरंग बली महाराज, जेकर माध्यम से भगवान माता जानकी प्राप्त करे लंका से। हव। हर मोड़ में परमात्मा राम के साथ हनुमान जी महाराज रहय। बहुत भूख लागिस। अब ओकर बाद चारों के चारों जात रहय, त "सुन तो, सुन तो, काली दू झन ले तीन झन हो गे, आज तीन झन ले चार झन हो गे।" तब "हव, हमर मन के दास हे, भक्त हे, सेवक हे, तब यहू आहे, आज भूख लागे।" त बोले, "ठीक, ले जाव।" अब ओकर बाद नहा नुहा के आइस, खाए बर बइठिस हनुमान जी महाराज। तब ए मन अतकी अतकी खाए, तेमे पेट भर जाए, ओकर अतकी म काला भरे दादा, त हकनहा खवइया हे हनुमान जी महाराज। अतेक अतेक खाए, हड़िया के सब भात ह सिरा जाए, ओकर बर खाए बर बांचबे नइ करे। आखिरी म अतका बर बचा के रखे अपन बर, वहू नइ बांचे, सबो ल हनुमान जी महाराज ह सफाचट कर दे, खा दे सबो ल। अब ओकर बाद कथे, "ए भगवान, तब तुमन तीनों झन आहू ते चलही, ए पूछी वाला ल काबर लाथव गा? अइसे कहा जाने। अउ तुमन तीनों झन आते हो तब वो ठीक है, लेकिन ये पूछी वाला ल काबर धर के आथव? नंगत अकन खाथे, बिकट अकन खाथे, अइसे। अब वो चावल रहा है, दू तीन बोरी, तहू सिरागे हनुमान जी के खवई में। अउ अब जाके इसने दुकान ले अब्बड़ अकन सामान ला फेर लेके लानिस, वहू सामान सिरागे। अब ओकर बाद बिकट अकन उधारी होगे, 15,000 के उधारी कर दिस। अउ अब 15,000 के उधारी कर दिस, अब 15 दिन बीत गे इसने करत करत। अब ओकर बाद महाराज आइस, दुकान में पहिली गिस, कथा हे कथे। अउ दुकान में पहिली गिस, वो दुकान वाला ल पूछथे, "कहीं लेगे का?" वो सेवक ह, "अभी लगे नौकर ते।" "वाह, 15,000 के बिल बने दादा," अइसे कहाथे, "15,000 के," अइसे। "अरे दादा रे, तब रुक तो देख लेथंव, कइसे 15,000 के बिल ह बनिस तेला," अइसे। अब ओकर बाद देख दिस गा ओ ह, सेवक जे रहय ते ह, दास जे रहय ते ह, "महाराज, महाराज, एती आ तो।" तो बोले, "का होगे? कतका बेर आहस?" "अभीचे आत हंव बेटा, ले ना, थके मांदे हंव रे, जा न एक कन आजे भर लहू कर दे पूजा पाठ ला, तहन कल से मैं चालू करहूं।" अब वो सोचत महाराज ह, "वो 15,000 में मैं ह कई साल ला निकाल देथंव, त तें ह 15 दिन में 15,000 कर देस। वो कोन जनिक तें कइसे करत हस, रुक तो, पइसा घपला उपला करत हस का?" मन में ओकर भाव अइसे। अब मन में भाव आए के बाद अब ये सुंदर करत गा उसने। अब गिस सुबह कर, "हे भगवान, बिहनिया होगे, चल उठ जा दादा, जाव नहाए बर," अइसे किहिस। तब वो इसने करिस नहीं, तब वो ह ब्राह्मण देवता पूछिस, "रुक तो, रुक तो, तहन पूजा ल करबे तिया।" "तब कइसे होगे?" "ए 15,000 के उधारी करेस का बेटा दुकान में?" तो बोले, "हाँ, मैं करे हंव," अइसे किहिस। "तब वो कोन ला खवास 15,000 के?" "वाह, कोन ला खवास कथस तें ह?" "का बतांव भगवान, तें का कहे रे, तीन ठन तें भोजन लगाबे कहिके, वो तीन ठन नहीं दादा, मोला चार ठन लगाए लग गे। अउ चार ठन लगांव त वो पूछी वाला आय, अउ पूछी वाला आय ते नंगत अकन खाय। कई बोरी चावल सिरागे, मोरे बर नहीं बांचे दादा, अउ रांधे लागे अतका कन मोर बर, ओकर मन के खाए के बाद जतके रांधतेंव ततके खातिस, वो पूछी वाला जादा खाय, वो माई लोगिन आय ते ततकी कन खाय, पेट भर जाय खात। अने माई लोगिन माने माता जानकी ल कहा सीता ल, वो माई लोगिन आय ना ते अतकी कन ला देवंव, अब अतकी कन ला देवंव त ओकर पेट भर जाय, लेकिन वो पूछी वाला के पेट ह, हव, वो पूछी वाला के पेट ह अतेक कन खाय, ओकर बाद भरे। मन में ओकर भाव अइस। मन में भाव आए के बाद में सुंदर बइठारिस, अउ बइठारे के बाद में सुंदर अब किहिस, "वो पूछी वाला बिकट अकन खाथे महाराज।" "हव ले बेटा ले, आज सेवा ल कर डर।" अब उसने किहिस, "जाव भगवान, नहा नुहा के आव तुमन।" भगवान मन का करे, सुंदर नहाए नुहाए बर गिस, सुंदर नहाए नुहाए बर गिस, यमुना में अब डुबकी लगा के आथे, अउ यमुना में जब डुबकी लगा के आवत हे, तब ओकर बाद चारों के चारों अब डुबकी लगा के आइस, बइठिस। अब एती ब्राह्मण जे रहय ते, "रुक तो, ये 15,000 के उधारी करे हे, चार झन आथे कहाथे।" तब वो बतावत घलो इसने हे, दास बोले, "कइसे?" "पूछी वाला हे कहाथे, एक झन ह सांवला असन हे कहाथे, एक झन ह बिकट गोरा हे कहाथे, अउ एक झन माई लोगिन हे कहाथे।" तब बतावत हे राम सीता ला, लक्ष्मण जी महाराज, हनुमान जी महाराज ला, "रुक तो, ये कइसे करे हे?" ओकर मन में भाव आइस, अउ छुप के वो देखत रहय, सही में भगवान मन निकलिस मूर्ति से, स्नान ध्यान करके आइस, अउ खात रहय, खात रहय, जब रहय नहीं, तब सुंदर ब्राह्मण देवता जे रहय, ते जाके ओकर चरण में गिर गे। अउ नौकर के, "अरे दादा रे दादा, तोर दर्शन दादा, मोर जीवन बीत गे, 70 साल अउ 80 साल हो गे पूजा ल करत करत, इही देवता मन के, इही भगवान मन के, ओकर बाद भी मोर से प्रसन्न नी हो सकिस, प्रसन्न भगवान ह नी निकल सकिस मूर्ति से, है नी? अउ कोन जनी 15 दिन में ते का जादू ल करे हस, है नी? भगवान मन असन निकल गे, ओह, तोर दर्शन दुर्लभ हे।" अइसे इसने बरोबर दुर्वासा ऋषि महाराज ला खवाए बर गोपी ग्वालिन मन सुंदर जात, जात रहय, तब सुंदर 1000 थाली सुंदर भोजन दुर्वासा जी महाराज ला खवाथे, कथा ये कथे। अउ दुर्वासा जी महाराज भोजन करे के बाद में सुंदर भोजन जइसे दुर्वासा जी महाराज करिस, तब गोपी मन कथे, "ठीक महाराज, पेट वेट भरिस तोर?" "वाह, काला पेट भर जही मोर वो?" अइसे कथे दुर्वासा ऋषि। "पेट नहीं भरिस?" "काला पेट भर जाय? तब ते 1000 थाली ल पूरा खा हस गा," कहत रहे। यानी राधा मन, गोपी मन सब 1000 थाली ल खाए के बाद में तुंहर पेटो ह नी भरिस। ओह, अइसे कथे का? पेट ह नी भरिस तो नी भरिस दादा, काबर झूठ बोलहूं मैं? अइसे किहिस। तब ते एक हजार थाली ल खात तेकर बाद भी महाराज, अइसे किहिस। त तुमन ला विश्वास नहीं का? एक कन नहीं विश्वास, अइसे किहिस। बोले, अइसे? तब हव। थोड़ा बहुत भी नहीं विश्वास। अच्छा, आइए मामा श्री, मामी श्री, आप सभी का बड़े मम्मी स्वागत है, है नी? हमारे भागवत मीट में मंच पे आप विराजमान हो भाई, बहुत भागवानी हमन, सुंदर हमन ला आपके दर्शन प्राप्त होगे। सम्मुख सबो मोर मामा मामी हे, है नी? हमर मन के साथ साथ यहू मन ये ज्ञान गंगा में गोथा लगाए बर आए हे। बोलिए भागवत महापुराण की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। जय। तब मैं कहात रहेंव, 1000 थाली ल दुर्वासा भोजन करिस। गोपी मन ला कथे, विश्वास नहीं, त विश्वास नहीं हव, अइसे किहिस। जाव यमुना महारानी म जाहू, अउ यमुना ला कहू, जाव, तुमन ला काबर जाना हे? गोकुल, अउ गोकुल जाना हे, तब यमुना ला कहू का? बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। जय। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। जय। जाव यमुना महारानी म जाहू अउ कहू का कि सुंदर दुर्वासा ऋषि यदि नित्य उपवासी होही, तब हे गंगा मैया, हे यमुना मैया, हमला सुंदर आप स्थान देव। ए निवेदन सुंदर करहू किहिस। बोले ठीक। अब ओकर बाद जइसे दुर्वासा ऋषि महाराज बता रहा है, जा किहिस, हे गंगा मैया, दुर्वासा ऋषि यदि सच में नित्य उपवासी होही, तब हे मैया, हमन ला सुंदर मार्ग आप दो। ये बात जब बोलिस, तब सही मार्गदर्शन ओला प्राप्त होथे। मार्गदर्शन जब प्राप्त होइस, तब सुंदर गोपी मन जे रहत हे, सुंदर पारू गोकुल में जाथे। गोकुल में जाए के बाद में भगवान कृष्ण ल कथे का कि हे भगवान, ते तो दुर्लभ हत्ते हवस, लेकिन तोर साथ साथ तोर गुरुजी भी दुर्लभ हे। ये बात ल करिस। ते दुर्लभ हे, तोर माया दुर्लभ हे, तोर दर्शन दुर्लभ हे भगवान, लेकिन तोर साथ साथ तोर ऋषि भी दुर्लभ हे। भाव ये प्रकार से दुर्वासा ऋषि के सुंदर भोजन प्रसादी कराथे। दुर्वासा जी महाराज दूर्वा रस के पियइया, न भोजन करे, दूर्वा रस ल पी के जीवन जियत रहा। अब भोजन जब करिस तब कृष्णाय नमस्तुभ्यम, भगवान कृष्ण के नाम ल लेके कृष्णाय, कृष्णाय, ये सुंदर बोल के भोजन करे। तेकर सेती भगवान दुर्वासा ऋषि भोजन करतिस, लेकिन वो भोजन भगवान कृष्ण ल प्राप्त होय। ये भाव सुंदर, ये प्रकार से गोपी मन भोजन करिस। गोपी मन भोजन कराए के बाद में कथा ये कथे, अक्रूर जी महाराज होइस। अब अक्रूर जी महाराज होए के बाद में ये महाराज कहाँ के? बोले मथुरा के। और मथुरा के महाराज होइस। और मथुरा के महाराज होए के बाद में सुंदर कंस जे रहत हे, विकराल परेशान हे, विकराल टेंशन में हे कि अब मोर काल के हत्या होए नहीं हे, मोर काल के हत्या नहीं होए महाराज, मैं कइसे करंव, का करंव, अब तो मैं मर जाहूं भगवान, अब तो मैं मर जाहूं भगवान, हे प्रभु मोर रक्षा कर। तब नारद जी महाराज आकाश मार्ग से आवत कथा ये कथे। बोले कइसे आत महाराज? नारायण नारायण लक्ष्मी नारायण, नारायण नारायण, नारायण नारायण श्रीमन नारायण, नारायण नारायण, नारायण नारायण लक्ष्मी नारायण, नारायण नारायण हरिमन नारायण, नारायण नारायण श्रीमन नारायण, नारायण नारायण। सुंदर ये प्रकार से नारद जी महाराज आकाश मार्ग से कंस के पास आथे। वीणा धर के सुंदर भजन लगात नारद जी महाराज जइसे प्रवेश करिस, प्रवेश करे के उपरांत कंस देखथे, नारद जी महाराज ले प्रणाम करिस, अहो भाग्य दादा, समझ में नहीं आत हे, अब का किया जाए, कइसे किया जाए, का करंव भगवान, कुछ तो मोला बता किहिस। बोले तोला छले हे, अइसे किहिस। कंस तोला छले हे। बोले कइसे छले हे महाराज? बताव, अइसे किहिस। तब हव, ते हा जब अपन आठवां बालक के सुंदर मार्ग ल देखत रहिस कि मोर बहिनी के कोख से अब आठवां गर्भ में जे बालक हे ते जन्म लेके आही, ओकरे उपरांत होथे का, परमपिता परमेश्वर जे रहय तेला, भगवान कृष्ण ल गोकुल में छोड़ के ए वसुदेव ह आहे। तोल छल दे, ते अतेक भोला हस, अतेक भोला हस, ते देवता मन के चाल ला नहीं जानस। जब कंस जी महाराज ले अइसे बोलिस, तब कंस ले बोले के बाद में कंस कथे, "देखा रे मोर तलवार ले वसुदेव ल काट के आंव।" नारद जी कथे, "वसुदेव ल काटबे तब का होही?" बोले, "का होही? तोर काल ह कोनो जगह भाग जही डर में तोर, कि मोर पिताजी ल मार डरिस अइसे।" तो बोले, "कइसे करंव महाराज?" "तब एक काम कर।" बोले, "कइसे कर?" "ओला काबर मारबे? मारना हे तोर काल ला मार।" अर्थात नारद जी महाराज ओकर कर काबर आहे? भड़काए बर त नहीं। नारद जी महाराज एकर सेती आइस, काबर कंस के धीरे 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 अत्याचार पाप बढ़त हे। ये कथा कहत हे। अत्याचार बढ़त जात हे, पाप बढ़त जात हे, ते पाप ल अउ बढ़ाए बर नारद जी महाराज आहे। अब पाप कंस अउ करे लग गे। अब कइसे किया जाए, का किया जाए, ये मन में सोचत रहा। तब एक ब्राह्मण देवता खड़ा होथे, वो ब्राह्मण देवता खड़े होए के बाद में कथे का कि महाराज, मोर मन में एक बात आहे। बोले, "कौन से बात?" "ये बात ला ते कर।" "तब कइसे करंव?" "ते धनुष यज्ञ कर," किहिस। बोले, "एकर से का होही?" "ते धनुष यज्ञ ल करबे, त धनुष यज्ञ ल करे के बाद में ते नेवता कहाँ भेज, निमंत्रण कहाँ दे? गोकुल में दे," अइसे किहिस। ये धनुष यज्ञ के निमंत्रण ल गोकुल में दे, गोकुलवासी मन ल बुलाओ, खास करके गोकुल के आए चाहे मत आए कोनो, नंद मन ल बुला किहिस। अउ नंद घर हे ना तोर काल, पूरा परिवार सहित ओला बुला, सब ल मार देबो। एक ब्राह्मण ओला उपदेश दिस, बोले, "ठीक।" कंस बात ल मान गे, अउ कंस बात ल माने के उपरांत का करिस? बोलिस, "जा।" कोन ल भेजे जाए? यहू ल भेजबो, कोन ल भेजबो, का भेजबो? अब बार बार दू तीन झन मन ल बोलिस, "नहीं जान दादा, हमन नी लान, नहीं जान दादा, नी लान," अइसे किहिस। अब ओकर बाद कंस कथे कि मोर मन में एक भाव हे, एक झन आदमी ल भेजबो ते बराबर सुंदर लाही। बोले, "कोन ल लाही? भगवान ल लाही? तब कोन आदमी ल भेजबो?" तब अक्रूर जी महाराज ल बुलाइस, कथा ए कथे। अक्रूर जी महाराज ल बुलाथे, अउ अक्रूर जी महाराज ल बुलाए के बाद में सुंदर अक्रूर ल कथे कि कंस के चाचा रहय अक्रूर, सगे चाचा नहीं, लेकिन अइसे वो तो गोकुल के रहने वाला रहिस हे। अक्रूर जी महाराज जब धन ओकर कर लिस, तब वो मथुरा में जाके सुंदर निवास करिस हे, कथा कथे। तब अक्रूर जी महाराज वहां जाथे, अउ अक्रूर जी महाराज कथे कि मैं ह ले भगवान ल ला लूहूं कल। कंस कथे, "स्वर्ण के रथ मोर रखा हे राजभवन में, वो स्वर्ण के रथ में जाबे गोकुल में, अउ जाए के बाद में कोनो लाबे चाहे मत लाबे, कृष्ण ल अउ बलराम ल लेके आबे।" बोले, "ठीक, ठीक महाराज, कल आ जाही।" अक्रूर जी महाराज कथा कथे, रात भर नींद नी परिस। अउ भक्त उही हे जे परमात्मा ल दिन अउ रात भजे अउ जपे, परमात्मा राम के याद करे, उही भक्त हे। परमात्मा ल यदि पाना हे, परमात्मा के कृपा पाना हे, त मन में भाव तोर नित्य रहय, हमेशा रहय कि परमात्मा के दर्शन कब होय, भगवान में लीन हो जा, तभे तोल परमात्मा के दर्शन कृपा प्राप्त होही। परमात्मा में लीन हो जा। अक्रूर जी महाराज असन, अक्रूर जी महाराज रात भर ओ दिन सुतबे नइ करिस, केवल अउ केवल इही बात ओकर मन में चलत हे कि कल जाहूं मैं ह, तब परमात्मा राम के दर्शन मोला होही। परमात्मा राम कल भगवान कन्हैया, गोकुल कन्हैया मोला का कही, कइसे कही भगवान, मोला का बोल के चिल्लाही, शायद मोला चाचा कही का, मोला चाचा कही का, अइसे वो सोचत रात अउ दिन पूरा सोचिस, सोचे के बाद सुबह सुबह ओह सुंदर निकलिस अउ स्वर्ण के रथ में जाथे। स्वर्ण के रथ में अब निकलिस अक्रूर जी महाराज। अब अक्रूर जी महाराज धीरे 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 सुंदर मार्ग में भगवान के चिंतन करत जात हे। कथा ए कथे, भगवान के चिंतन करत जात हे, चिंतन करत जात हे। अब ओकर बाद हम अउ आप जान, त सांसारिक दृष्टि से, सांसारिक दृष्टिकोण से देखा जाए, त आदमी मन यदि मार्ग में चलथे, तब काकर चिंतन करत जाथे? ये जगह तो खाली रहिस हे, अउ पउर साल आए रहेन त ये दुकान खुल गे हे, अउ ये जगह खाली रहिस हे, कोन घर बनात रहे, अइसे चर्चा करत जाथे संसारिक लोग, है नी? जगह खाली रहिस हे, वहां देख तो ओकर साड़ी कतेक सुंदर हे, वहां देख तो ओकर पास कार हे, वहां देख तो ये दुकान में दे चीज हे, वहां देख तो ये दुकान में अतेकन कपड़ा हे। एकर मार्ग में चिंतन करत करत मनुष्य जाथे, लेकिन परमात्मा राम के भक्त उही हे, जे भक्त मार्ग में चलते चलते भी परमात्मा राम के, ओकर मन में बास रहे परमात्मा राम के, अउ परमात्मा राम के चिंतन वो करे, ठाकुर जी के चिंतन करे, भगवान कृष्ण के चिंतन करे, वही सच्चा भक्त हे। ये अक्रूर जी महाराज के प्रसंग में जाने बर मिलथे। मन में ही ओकर भाव हे कि परमात्मा राम कर आज जाहूं, मैं ठाकुर जी कर जाहूं, तब आज मोला ओकर दर्शन होही ते नहीं होय। मन में ओकर भाव हे। भगवान कृष्ण के अब राजभवन जाए बर निकले हे, सुंदर धीरे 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 ओकर गाड़ी चलत जात हे, चलत जात हे। अब चलत जात हे, आगे बढ़त जात हे, आगे बढ़त जात हे, बढ़त जात हे। अब सुंदर धीरे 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 वो सोचत हे कि आज परमात्मा राम के, भगवान कृष्ण के चरण में गिरहूं, त भगवान कृष्ण के चरण में गिरे के बाद में मोला हा का कही भगवान, चाचा कहिके उठाही तभे उठहूं मैं किहिस। भगवान कृष्ण हा यदि मोला चाचा कहाथे तभे उठहूं, यदि चाचा नहीं कही त फिर मैं नहीं उठंव। ओकर मन में भाव, अउ मन में भाव रहय, तब सुंदर वृंदावन पहुंचिस, कथा ये कथे। अउ वृंदावन ले हनुमान चट्टी नामक एक वहां वृंदावन में स्थान हे, ये हनुमान चट्टी में जब पहुंचिस, तब अक्रूर जी महाराज स्वर्ण के रथ ला खड़ा करके नीचे जब उतरिस, तब वो हनुमान चट्टी में रहय का, भगवान कृष्ण के चरण कमल पड़े रहय। भगवान कृष्ण के चरण कमल जब पड़े रहय, तब एला देखिस, अउ देखे के बाद मन में ओकर भाव आथे कि भगवान कृष्ण के चरण कमल हरे। अक्रूर जी महाराज सुंदर हनुमान चट्टी नामक धाम में भगवान ठाकुर जी के चरण कमल के दर्शन करिस। अक्रूर जी महाराज सोचे लग गे कि भगवान कृष्ण जब नंगे पांव चलथे, पैर में कुछ नहीं हे, तब मैं अतेक बड़ स्वर्ण के रथ ला लेके ओकर काबर जांव? मैं तो ओकर छोटे से दास हंव। अउ भगवान जब नंगे पांव घूमत हे, तब एक दास ओकर पास चप्पल पहिन के जाही, अउ चप्पल पहिन पहिन लेकिन स्वर्ण के रथ लेके जाही। अर्थात मैं अभिमान ला लेके जात हंव, त अभिमान के त्याग करिस, स्वर्ण के त्याग करिस, पादुका के त्याग करथे। अउ पादुका के त्याग करे के बाद में नंगे पांव भगवान जी रहय, तेकर पास अक्रूर जी महाराज चलत हे। अउ नंगे पांव जब चलत हे, तब कथा यहू कथे, भगवान जब तक गोकुल में निवास करथे, तब तक ओह पादुका नी धारण करे अउ चप्पल पहिनबे नी करिस भगवान। काबर नी पहिनिस? काबर मैं यदि चप्पल पहिनत हंव, त गऊ माता मन बर घलो बनवाव, ये भाव माता ल कथे। अउ मैया सुंदर खड़ऊ जब वो लाग दिस, तब लाला जे रहय ते कथे कि नहीं मैया, मैं चप्पल पहिनहूं, मैं जूता पहिनहूं, लेकिन मोला कांटा गड़ जही कहिके चप्पल जूता पहिनाबे। अउ मोर गैया मन जब नंगे पांव चलही, तब ओमन ला नी गड़ही का? तब गैया मन ला गड़ही त महूं ल गड़े, अउ गैया मन ला नी गड़ही त महूं ल न गड़े। ये भाव कथा यहू कथे, भगवान ठाकुर जी असन सेवक गौ माता के न कोनो हो हे, न कोनो हो सके, न भूतो न भविष्यति, न कभी हुआ है, न कभी कभी होगा। भगवान दूसरा चीज बताइस, भगवान पीताम्बर के छोड़ अउ वो कपड़ा धारण नहीं करिस। अउ काबर नहीं करिस? काबर मोर मित्र मन बहुत गरीब हे, अउ यदि मैं कपड़ा पहिनहूं तब एमन तो गरीब बालक हे, है नी? मैं पहिनहूं तब एमन काय करही? तेकर सेती कपड़ा भी नहीं पहिनिस। हाँ। अउ कपड़ा भी नहीं पहिनिस, कपड़ा भी त्याग करथे। तीसरा कारण यह बतात महाराज कि भगवान जब तक गोकुल में रथे तब तक अस्त्र शस्त्र धारण नहीं करे। काबर नहीं करे? भगवान केवल बांसुरी बजइया हे, न कि अस्त्र शस्त्र के धरइया हे। त्रेता युग में भगवान राम बाण ला धरे, है नी, त्रेता युग में, अउ द्वापर युग में भगवान कृष्ण मुरली मनोहर हरे। बोलिए कृष्ण चंद्र भगवान की जय। ये भाव से सुंदर मुरली ल ओह बजात। अउ चौथा कारण यह बतात महाराज कि अपन वो मुंडन कभू नहीं होइस। गोकुल में जब तक रहिस तब तक मुंडन नहीं होहे। अपन बाल ला कभू ह नी दे हे। ये चार भाव कथा में बताए गए। अइसन भगवान कृष्ण के दर्शन करे बर, भगवान ला लाए बर अक्रूर जी महाराज जात। अक्रूर जी महाराज सुंदर अब वही स्वर्ण के रथ ल छोड़िस, पादुका ल छोड़िस, अउ नंगे पांव जात हे। जब गिस तब भगवान कृष्ण ह गइया मन ला चरा के आत रहय, अउ गइया मन ला चरा के आके कोठा में ओहा रहय। गइया मन ला चरा के आके बाद में कोठा में जब हवय, तब होथे काम एक भजन नाम संकीर्तन गान, तत्पश्चात हम वापस सुंदर कथा में आगे बढ़े के प्रयास करबो। बोलो उमापति महादेव की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। बोलो उमापति महादेव की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। चरण पादुका के सुंदर दर्शन वो मेर अक्रूर जी महाराज करिस। कथा एक हे, राम नाम में पापी तर गे, अजी राम नाम में पापी तर गे, तर गे सदन कसाई जी। सुआ पढ़ावत गणिका तर गे, अजी तर गे मीरा बाई जी। सुर कबीरा तुलसीदास यो, सुर कबीरा तुलसीदास यो, वाल्मीकि जस ज्ञानी गा। नाम लेवत कतको झन तर गे, रावण जस अभिमानी गा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। पइया लागव हो, पइया लागव हो, पइया लागव हो, लागव हो, लागव, लागव तोर पइया राम रमइया लागव हो, लागव तोर पइया राम रमइया लागव हो। पइया लागव हो, पइया लागव हो, पइया लागव हो, लागव हो, लागव, लागव तोर पइया राम रमइया लागव हो, लागव तोर पइया राम रमइया लागव हो। हरि बोल। सब माता मन से निवेदन, ताली सेवा आप कीजिएगा। तीन गोड़ के सुमरन करके धरती ले उतरे गंगा हो। तीन गोड़ के सुमरन करके हनुमत जाए लंका हो। तीन गोड़ के सुमरन करके धरती ले उतरे गंगा हो। तीन गोड़ के सुमरन करके हनुमत जाए लंका हो। पइया लागव हो, पइया लागव हो, पइया लागव हो, लागव हो, लागव, लागव तोर पइया राम रमइया लागव हो, लागव तोर पइया राम रमइया लागव हो। जय हो। सुमरन करके तरगे सबरी दाई हो, तीन गोड़ के सुमरन करके तरगे मीरा बाई हो, तीन गोड़ के सुमरन करके तरगे सबरी दाई हो। पइया लागव हो, पइया लागव हो, पइया लागव हो, लागव हो, लागव, लागव तोर पइया ला रमइया लागव हो, लागव तोर पइया ला रमइया लागव हो। हरि बोल। तीन गोड़ के सुमरन करके तरगे अहिल्या माई हो, तीन गोड़ के सुमरन करके तरगे सदन कसाई हो, तीन गोड़ के सुमरन करके तरगे अहिल्या माई हो, तीन गोड़ के सुमरन करके तरगे सदन कसाई हो। पइया लागव हो, पइया लागव हो, पइया लागव हो, लागव हो, लागव, लागव तोर पइया राम रमइया लागव हो, लागव तोर पइया राम रमइया लागव हो। श्री राधे। हरि बोल। लागव तोर पइया राम रमइया लागव हो, लागव तोर पइया राम रमइया लागव हो, लागव तोर पइया राम रमइया लागव हो, लागव तोर पइया राम रमइया लागव हो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। भागवत महापुराण की जय हो। साथ ही साथ आप मन ला एक ठन अउ चीज बता दंव, मोर पुरेनक दीदी मन घलो आज सुंदर, कतेक हमन भागवान नइ कथव वो। फेर आए दादा, सबो झन के भक्ति प्रणाम हे। सुंदर यही प्रेम हे भक्त के, हे नी? जे सुंदर परमात्मा राम से मिले बर आए। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, उमापति महादेव की जय। तब सुंदर अक्रूर जी महाराज भगवान के पास पहुंचथे। भगवान के पास पहुंचे के बाद में देखथे का अक्रूर जी महाराज कि भगवान जे रहय ते कहाँ रहय, कोठा में रहय, कोठा। भगवान के गौ माता के स्थान। भगवान कृष्ण ला कोठा बहुत प्रिय रहिस हे। वो राजमहल ला छोड़ के कोठा में रहय। माता गंगी के पास ओकर गैया भी रहिस, बहुत मनपसंद गैया, जे गैया के नाम हे गंगी। वो गैया के पास में बैठ के भगवान सुंदर ला अपन हाथ से सारथे। ओतके बेरा अक्रूर जी महाराज सुंदर पहुंचिस, भगवान के दर्शन होथे। भगवान के दर्शन होए के बाद में जाके सीधा भगवान के चरण कमल में गिरिस अउ भगवान के चरण कमल में गिरे के बाद में जइसे अक्रूर जी महाराज चरण कमल में गिरिस, बहुत दिन तक पड़े रथे। भगवान कृष्ण सोचथे का कि ये ह यदि नी उठाहूं, तब इसने पड़ेच रही, गिरेच रही, तबे ले चल मोला उठाना चाहिए। मन में ओकर भाव। भगवान कृष्ण जे रहथे, चाचा जी, अब बस बहुत हुआ, अब वहां से उठिए। चरण कमल से सुंदर अपन उठइस अउ अपन चरण कमल से सुंदर उठाए के बाद में भगवान अपन साथ लेके अक्रूर जी महाराज ल राजभवन में जाथे अउ राजभवन में जाए के बाद में अक्रूर जी महाराज ल भोजन प्रसादी इत्यादि करिस। भोजन प्रसादी वगैरह वगैरह खिलाए के बाद में सुंदर अक्रूर जी महाराज नंद जी महाराज जब आथे नाइट में, रात में, तब नंद जी महाराज पूछथे कि हे अक्रूर जी महाराज, आप तो मथुरा के निवासी हो, अउ कौन से आप बात ल लेके गोकुल में आए हो? बोले, बात का हे, आप मोला बताते हो। तब अक्रूर जी महाराज नंद जी महाराज ल कथे कि महाराज, काली हमर मथुरा में धनुष यज्ञ के कार्यक्रम रखे गए हे, अउ धनुष यज्ञ के कार्यक्रम के उपरांत आप सबो झन ला निमंत्रण दे बर मोला भगवान भेजे। बोले, कोन ह? कंस। कंस भेजे? तब हव। मन में ओकर भाव आइस, अउ मन में भाव आए के बाद कंस भेजे किहिस, तब हमू मन ला नेवता दे? हव, तुमन ला दे हे, तुमन ह जेमे भी आव, लेकिन भगवान कृष्ण ला अउ बलदाऊ जी महाराज ला सुंदर एक स्वर्ण के रथ ओकर मन बर विशेष भेजे हे, जे स्वर्ण के रथ में ओमन ला बइठार के हमन लेगबो। बोले, अइसे? तब हव। तब ये बात जब माता यशोदा के कान में पहुंचिस कि अब लाला मोला छोड़ के जाने वाला हे, तब मन में भाव आइस के अब लाला मोला छोड़ के चल दिही, अब लाला मोला छोड़ के चल दिही, अब लाला के बिना मोर जीवन व्यर्थ हे, लाला ही नहीं रही, तब मैं काय करहूं? बिन विश्वास भगत नहीं, तेहि बिन भगत ही राम, राम कृपा बिनु सपनहु जीवन लहु विश्राम। सुंदर अक्रूर जी महाराज पहुंचिस। पहुंचे के बाद अक्रूर जी महाराज सुंदर बतइस बात ला, यशोदा भड़क गे कि तें मोर बालक ला मोर से दूर करे बर आहस, मोर लाला ला मोर से लेगे बर आहस। मन में ओकर कहीं न कहीं भाव आइस, मन में कहीं न कहीं ये भाव आए के बाद अक्रूर जी महाराज जब ये बात ल किहिस त यशोदा माता डांटे बर, फटकारे बर लग गे। यदि तोला लेगना ही हे, तब ये कृष्ण ल नहीं, लाला ल नहीं, लेगबे त बलदाऊ ल लेग किहिस। यदि कृष्ण यहाँ से चले जाही, तब पूरा गोकुल उजड़ जाही, वृंदावन धाम उजड़ जाही महाराज। भगवान कृष्ण ल मत भेज, गोकुल पूरा उजड़ जाही। ये बात किहिस, निवेदन ओकर से करिस। लेकिन नंद जी महाराज जे रहे ते कथे का, कभू न कभू तो मथुरा ल मोर बालक मन ल घुमातेंव, अइसे मन में ओकर भाव रहिस हे। अब आज कंस खुदे बुलावत हे, स्वर्ण के रथ भेजे हमर बाल गोपाल बर। नंद माने भोला, हे नी, भोला ओकर शांत स्वभाव के, अउ बात ल नहीं समझ पाइस, भोलापन वहां पे दिखा दिस। हाँ। वहां भी सुंदर सुंदर जे रहे ते परमात्मा राम कर भोलापन दिखाइस, भोलापन दिखाए के बाद में भगवान कृष्ण जे रहे ते सुंदर लेगना चाहिस। अब रात कने होइस, माता यशोदा जब मन में ओकरे भाव रहिस हे कि मन में अब भगवान कृष्ण ल कल लेग जही, कल लेग जही, मन में जब ये भाव हे, तब भाव हे, तब माता यशोदा रात में नींद नहीं आइस, कथा हे, कथा। घर जात का प्रसादी छोड़ के प्रसादी दे दे। तब सुंदर मन में भाव रहिस, ये प्रसादी ला लेना। तब मन में भाव हे सुंदर पकड़ के लाला ला देखिस, माँ सुते रहय अउ सोए रहय। तब 12 ठीक बजिस, तब 12 बजे के उपरांत में आप सभी से निवेदन कि कथा जब चलता रहेगा तो आप मंच में आइए मत, भजन के चलते चलते आप आइए, क्योंकि आप मंच में जब आ जाते हैं तो कथा बताने में डिस्टर्ब हो जाता हूँ मैं और ध्यान भटक जाता है ना बताते बताते। तो भजन जब चले तो आप सभी से निवेदन कि आप भजन चलते हुए आप आइए, कथा चलता रहता है, आ जाते हो तो फिर ध्यान इधर उधर हो जाता है। तो आप सभी से निवेदन, इस चीज का आप ध्यान दीजिए। तब ओकर बाद में सुंदर लाला जे रहय ते ह, अब मैया कहाँ हे, मैया कहाँ हे कि खोजे लग गे, अब मैया कहाँ हे कि खोजे बर लग गे। तब सुंदर लाला जे रहय ते ह देखिस मैया अब यहाँ नहीं हे, माँ सोय रहिस, कहाँ चल दिस, कहाँ चल दिस। लाला जब उतर के देखथे तब मैया आंगन में रहय। का होही, कल का होही, मोर लाला मोर से चल दिही माँ, दूर हो जही मोर लाला, कोन जनी कहूँ जात हे, त वापस आही का नहीं आही, तेकरो गारंटी नहीं हे। ये मन में ओकर भाव अइस। हे मैया, तब आप कुछ ऐसा करो, जेकर से मोर लाला जे हवय ते मोरे कर रहाय, कहूँ जाय मत, अइसे कहिस। जब अइसे कहिस, तब कहे के बाद में भगवान कृष्ण पीछे सुनत रहय, जाके ओकर आँख ला बंद करिस, अउ आँख ला बंद करिस त देखथे का, हाथ में ओकर माता के आंसू लगे। माता के आंसू जब लगे त मैया ल देखिस, "मैया रोवत काबर हस?" लाला ल अपन बाहों से भर लिस, अउ कथे मैया का कि बेटा, कल जब सवेरा होही तब अपन आप ल मैं कइसे थामहूँ रे? बचपन से तोला पाले हंव, पोटारे हंव, अउ आज ते पहली बार मोर से दूर जात हस। जब गैया माता मन ला लेके ते जंगल में जात हस, वन में जात हस, वृंदावन में जात हस चराए बर, तब कतका बेर आय मोर लाला, कतका बेर आय, कब 4 बजे तब आय, कब 4 बजे तब आय, ये देखत रथव। अउ ते जात हस, तब 2 दिन अउ 3 दिन लग जही, कोन जनिक आबे त आबे, नहीं आबे ता, अइसे कहिस। वाह, आहूँ, घूमे भर ल जात हंव 2 दिन बर, ओकर बाद तो आ जाहूँ, लाला कहाथे। नहीं बेटा, उहाँ के मन ल मैं जानत हंव, उहाँ के स्त्री मन लिखे पढ़े हे, होशियार हे, यदि तोला कहीं मुलझा के रख दिस, प्रेम में बांध के रख दिस, त हमन तो कहीं नहीं पढ़े हन, हमन तो भोली हन, कहीं नहीं जानत हन, लेकिन उहाँ के माता मन पढ़े लिखे सीखे, कहीं तोला बात ला उल्टा सीधा पढ़ा के यदि तोला अपन साथ में रख लिस त लाला, ये डर मोर मन में हे, मैया कहाथे। भगवान कृष्ण कथे, नहीं, अइसे मत सोच, मैं त आहूँ मैया, बचन तोला देत हंव, अइसे कहिस। बचन दे बर दिस, लेकिन कब आहूँ तेला नहीं बताइस लाला, आहूँ जरूर कहे, लेकिन कब आहूँ दिन तिथि ओला नहीं बताइस। आहूँ मैया, बचन जरूर दे हे, लेकिन एदे दिन आहूँ कहिके नहीं कहिस। लाला जे रहय ते अब सुंदर माता ला चुप्पे कराइस, अउ चुप कराए के बाद दोनों के दोनों एके सैया में सोइस, अउ सोए के बाद जब सुबह होइस, तब सुबह होए के उपरांत में सब झन ग्वालिन मन ला पता चलिस, वृंदावन वाले मन ला पता चलिस, है नहीं, गोकुल वाले मन ला, सब के सब दौड़ दौड़ के घर से आत कि लाला हमर मन से दूर जात हे, लाला हमर मन से दूर जात हे। सबो के दिल में तो भगवान कृष्ण बइठे हे, है नी? सबके दिल में भगवान कृष्ण बइठे, सबके सब गोपी मन जब ले बात के पता चलिस, सबके सब दौड़ के आत, सबके सब सुंदर दौड़ के आत रहय, दौड़ के आत रहय। अक्रूर जी महाराज ल किहिस, मत लेग तेहा, लेगना हे त बलराम ल लेग जा, कृष्ण ल छोड़ दे, लेगना हे त बलराम ल लेग जा, कृष्ण ल छोड़ दे, अन्यथा हमन तोला जाय बर नइ देन, अन्यथा हमन तोला जाय बर नइ देन। बार बार, बार बार निवेदन करिस, ओकर बाद भी ओमन नइ मानिस, अउ नइ मानिस। अब बोलत बुलावत हे, तब जाय बर लागही। अब राधा अइस दौड़त, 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 "हे भगवान, कहाँ जात हस मोला छोड़ के? ते चल देबे, त मैं मर जहूँ भगवान।" भगवान कृष्ण कथे कि नहीं राधा, ते मोर बात ल समझ, यहाँ जतका असुर रिहिस तेकर मन के त नाश होगे, लेकिन अब मोला भगवान उहाँ बुलात हो, उहाँ बड़ झन असुर होगे, ओकर मन के कल्याण बर, ओकर मन के तरोतारण करे बर मैं ह यहाँ से जात हूँ किहिस। अउ तेहा दूर जात हस कथस, मैं तोर से दूर नइ जात हंव, तोर दिल में हमेशा मैं बइठे विराजमान हंव, तोर हृदय में हंव, अइसे किहिस। ये तो बंसी ल मोर रख, ये बंसी मोर प्राण से भी प्यारा, ये बंसी हवय, अउ जब जब ते मोर बंसी ल बजाबे, तब तब मैं तोर सामने खड़ा हूँ। बार बार सबो झन ला चेताइस, अउ सबो झन ला चेताए के बाद में, है नी, सबो झन ला चेताए के बाद में परमात्मा जे रहय ते सुंदर सुंदर रथ में बइठे स्वर्ण के जाय बर लग गे। ओकर साथी मन रहिस, हमू मन जाबो, हमू मन जाबो कि चलो, सब झन ल बइठार के अब लेगत हे। अब लेगत रहय, सब झन विरह दशा में भगवान के डूबे। आव एक भजन नाम संकीर्तन गान, तत्पश्चात हम आप सुंदर कथा की ओर आगे बढ़बो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो उमापति महादेव की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। लाज न लागत आपको, लाज न लागत आपको, दौड़े आए हो साथ। धिक धिक ऐसे प्रेम को, का कहूँ मैं नाथ, का कहूँ मैं नाथ। अस्थि चर मम देह मम, लामी ऐसी प्रीत। तैसी जो श्री राम में होती न भव भयहीत। रत्नावली के उपदेश हा भाई, रत्नावली के उपदेश हा भाई। तुलसी ला लग गे बानी जी, भवसागर ले पार करे बर लिख दिस राम कहानी जी। रत्नावली नइ होतिस भाई, रत्नावली नइ होतिस भाई, ता तुलसीदास नइ होतिस जी। हमर तुहर पड़े हे बड़ दीदी, ये रामायण नइ होतिस ओ, ये रामायण नइ होतिस ओ। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान कृष्ण अब सब ला छोड़ के, गोकुल ला छोड़ के मथुरा में प्रवेश करत हे। कथा हे, कथा हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। मुरली वाला बंसी वाला, तोर मुरली मा का जादू हे रे, तोर मुरली मा का जादू हे। जय हो। मुरली वाला बंसी वाला, तोर मुरली मा का जादू। मुरली वाला बंसी वाला, तोर मुरली मा का जादू, तोर मुरली मा का जादू। करिया कान्हा दिल वाला, तोर मुरली मा का जादू। करिया कान्हा मत वाला, तोर मुरली मा का जादू। जय हो। श्री राधे। तोर च सपना देखत रहिथंव, मन मा गुणासी लागे गा, मन मा गुणासी लागे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। ये प्रकार से भगवान जे रहय ते अपन बांसुरी ल, प्रिय बांसुरी अपन हृदय से लगा के रखे, ते बांसुरी ल राधा ल दिस अउ राधा ल किहिस, जब जब ते बुलाबे तब तब मैं हा आहूं। ये बात किहिस, ये बात ल कहे के उपरांत भगवान रथ में बैठ के जाए बर लग गे। रथ में जब बैठ के जाए बर लग गे, थोड़ा सा दूर जब पहुंचिस भगवान, पीछे से यशोदा माता भगते भगते आत रहय कि लाला रुक जरा, रुक। देखिस लाला पलट के पीछे मैया आत हे, मैया आत रहय तब लाला सुंदर रथ से उतरथे। उतरे के बाद में यशोदा माता लाला के नजर उतारथे। नजर उतारे के उपरांत लाला ले एक ठन शब्द कथे माता, बोले का शब्द? बहुत रोए बर लग गे मैया आज कि लाला, ओतना दिन तक तोर परवरिश करे में हे, आज 11 बरस तोल हो गे बेटा, आज तोर सामने एक ठन सच ल मैं खोलना चाहत हूँ लाला, अइसे किहिस। हाँ। पोटार के लाला ल मोर भाई बहिनी हो रोए बर लग गे कि अब लाला, अब सुन मोर डाहर ला, जे चीज ल मैं हा 11 बरस पहिली छुपा के अपन दिल में रखे हंव, आज तोल बात ल बोलना चाहत हूँ बेटा। किहिस, बोले का बात मैया? बताओ बेटा, अइसे किहिस। त ते मोर पुत्र नो हरस रे, अइसे किहिस। ते मोर पुत्र नो हरस बेटा। त मैया अइसे गोठियाथस ते? लाला कहाथे, नहीं बेटा, आज सही बात ल तोला बतात हंव रे, जहाँ ते जात हस नहीं, वहाँ वसुदेव नाम के एक ब्राह्मण हे, है नी, एक राजा हे, जे कारागंदी में बंद हे, वहाँ देवकी नाम के एक स्त्री हे, वहाँ कारागार में बंद हे बेटा, उही मन तोर माता पिता हे। अउ मैं तो तोर सेवक माता हंव रे, एक दासी हंव, तोर सेवा करने वाली, लेकिन जन्म देने वाली माता यदि हरे त वो ही हरे देवकी, वसुदेव जी महाराज, इही तोर माता पिता हे बेटा। आज ये सच ल तोर सामने खोलत हंव रे किहिस मैया, ते भले तोर मन में बात ल रखेस, लेकिन मोर मन में वो भाव नहीं हे। जब जब कोई भी आदमी पूछही काकर लड़का हस, तब मैं यही बोलहूं कि मैं यशोदा के लड़का हंव, यशोदा के लड़का हंव, मैं नंद बाबा के लड़का हंव, यही बात ल बोलहूं किहिस। मैं कभी नहीं कहांव। अउ माता यशोदा एक अउ निवेदन करिस, मथुरा जात हस बेटा, तब ध्यान पूर्वक सुन। बोले कइसे? जात हस न उहाँ, तब मोर बंधन वाले ते हा बात ल भुला जबे बेटा, कि मैया भी कभी मोला बांधे रहिस हे, काबर मूसल से तोला मैं दंड दे रहेंव बेटा, बांध दे रहेंव, दिन भर ते हा मूसल में बंधा रहेस लाला, वो मूसल वाला बात ल भुला जबे कि मैया भी कभी मोला बांधे रहिस। ये बात ल भूल जबे लाला किहिस, नहीं मैया, ते काला काला गोठियाथस वो, मैं सुंदर जात हंव, 2 दिन में मैं आ जाहूं, तोला तो वादा भी करे हंव। तब बोले ठीक लाला, अइसे किहिस। सुंदर बैठिस, बैठे के बाद में लाला जे रहय ते सुंदर रथ में बैठ के सुंदर प्रवेश मथुरा की ओर करिस। मथुरा की ओर प्रवेश करे के बाद में लाला जे रहय ते ह अब यमुना में रथ ला रोकिस। कोन? यमुना में रथ ला रोकिस सुंदर अक्रूर जी महाराज। अब अक्रूर जी महाराज यमुना में रोके के बाद में स्नान ध्यान यमुना में जब करे ल धरिस, तब जइसे डुबकी लगाय अक्रूर जी महाराज, तब जल के अंदर भी भगवान कृष्ण के दर्शन होय, जल के ऊपर भी जब देखे तब भगवान कृष्ण के दर्शन होय। ये अद्भुत अपन दर्शन ला जल में भी थल में भी अक्रूर जी महाराज ला परमात्मा करिस। बोलिए कृष्णचंद्र भगवान की जय। जय। जल में भी आज अक्रूर जी महाराज ला परमात्मा दिखत, थल में भी परमात्मा दिखत। ये भगवान के भक्त अक्रूर जी महाराज सुंदर जल में अउ थल में दर्शन करिस। मथुरा की ओर अब निकलिस। मथुरा की ओर जाए के बाद कथा एक कथे, सुंदर जइसे मथुरा में प्रवेश करिस, तब प्रवेश करे के उपरांत भगवान कृष्ण कथे कि हमन ला जतका हमर गोप ग्वाल जात हे, हमन जाथन, ते मन ला कंस के राजमहल में नहीं, कोई दूसरा राजमहल में लेके चल। अइसे भगवान काबर किहिस, ई चिंतन करे वाला विषय हे। बोले भगवान एकर सेती कथे, काबर पाप अउ पुण्य एके जगह नहीं रहाय, है नी? कलयुग अउ सतयुग जइसे एक जगह नहीं रहाय, उसने बरोबर हे। तब कंस हरे कलयुग अउ सतयुग हरे भगवान कृष्ण। तब पाप अउ पुण्य एक जगह नहीं हो, ईश्वर अउ पापी एक जगह नहीं हो सके, कहे के मतलब। तब पापी कोन हे? कंस, अउ ईश्वर हरे भगवान कृष्ण। यदि दोनों के मुलाकात होगे तब ओतके बेर संहार हो जही। कहाँ को कुरलिया पिठाथी मन ला मारही, चानूर मुष्ठिन ला मारही, जइसे देखही भगवान ह कंस ला तब वो ओतके बेर भिड़ जही। दे दनादन दाय दाय बदा बद चालू हो जही ददा। तेकर सेती भगवान जे रहत हे वो राजभवन में नहीं, दूसरा राजभवन में मोर रख। दूसरा राजभवन में रखिस, रखे के बाद में सुंदर नंद बाबा भी आगे पीछे पीछे। आए के बाद सबो झन सकलई, सबो झन सकलाए के बाद सुंदर लाला जे रहा ते कथे सब मित्र मन ला, "चलो न सुंदर हमन मथुरापुरी ला घूम के आथन, हमन तो नगर बस हमर गांव में, नगर ला घूमे न चले, मथुरापुरी कइसे तेला घूम के आथन।" नंद महाराज बतात हे, "घूमे बर घूमहू बेटा, लेकिन कोनो जगह अइसे काकरो से मजाक मत करहू, चोरी हारी मत करहू, कोनो ल कहीं शब्द मत बोलहू, जइसे ओला अपमान लग जाए वो शब्द से, ये सबके पालन करहू, ध्यान पूर्वक अपन ध्यान रखते हुए घूमहू तब घूमो, अन्यथा मत जाव।" किस, "नहीं बाबा, हमन सुंदर घूम जाबो," अइसे किस। बोले, "ठीक, जा बेटा, ते समझदार हस।" भगवान कृष्ण बलराम जी महाराज आगे आगे चलत हे, गोप ग्वालन मन सुंदर पीछे पीछे चलत हे। अब घूमिस, घूमे के बाद में कथा ए कथे, घूमत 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 जे रहा है ते सुंदर भगवान कृष्ण ह जाथे, अउ जाए के बाद देखथे का सामने से धोबी आत रहा है। कथा ए कथे, धोबी सामने से आत हे, अउ धोबी जब सामने में आत हे तब देखथे का हाथ में ओकर कपड़ा हवय। काकर? धोबी के। वो कपड़ा काकर रहा है? कथा ए कथे कंस जी महाराज के कपड़ा ए, जेला धोबी पकड़ के आत हे। भगवान कृष्ण रोकिस, रोकाए के बाद, "ए धोबी, एती आ।" धोबी बोले, "का होगे? ये कपड़ा काकर ए?" तब राजा कंस के। "तब हमन ला दे, पहिनबो," किस। "वाह, बाप पुरखा में इसने कपड़ा देखे हो तुमन? ते तुमन, तुंहर दादा परदादा मन घलो इसने कपड़ा नइ पहिने होही।" एक साधारण वाला, अउ भगवान अपन आप ल बताथस, बड़े बड़े राक्षस ल मार डरेस। "तिही अस का?" अइसे किस, "हव, मिही अंव," अइसे किस। "तिही अस ना?" तब हव, "तब जादा मोर से जबान मत लड़ा, अन्यथा राजा के मेंह द्वारपाल मन ल बुला के तोला जेल भेजवा दूं, कारागार में बंद करवा दूं, यहाँ से भग जा।" बलदाऊ जी महाराज कथे कि ते हमन ला मारबे, हमन ला जेल भेजवाबे, कारागार में डलवाबे, लाला एकर जादा हो, देख तो का, देखा मैं का, अइसे कहात हे, समझा दे, नहीं तो सोझ नहीं बताओं कहात हे। यानी बलदाऊ जी महाराज, हो, काबर वो सर्प, सर्प मन ला क्रोध बहुत जल्दी आथे। बलदाऊ जी महाराज ओकर पास विकराल बल रहाय। बलदाऊ जी महाराज कथे, "समझा दे ना, नहीं तो फिर सोझ नहीं बताओं," अइसे किस। "नहीं, देखत हों भैया," अइसे कथे। ओकर बाद कथे, "तुमन साधारण ग्वाला, अउ ओतेक बड़ राजा के तुमन कपड़ा ला पहिनहू कथव, मूरख हो," अइसे किस नहीं तहान वो भड़क गे। "अब लाला ते देखत हस ते मैं देखंव एला," अइसे किस नहीं तहान लाला कथे, "नहीं दादा, ते रहन दे, मिही देखत हंव," अइसे किस, "ले देख।" अब ओकर बाद लाला जे रहा ते ह दे दनादन दाय दाय ओकर से युद्ध करथे, अउ मारे के बाद में लाला के जइसे एक हाथ पड़थे, पड़े के बाद वो धोबी के मृत्यु होथे। ये कथा कथे। अउ रामचरित्र मानस ये धोबी ले कथे, इही धोबी के कारण माता जानकी ला भगवान राम ला छोड़ के जाय बर लागे रहिसे, इही धोबी हे। एकरे कारण त्रेता युग के सबो आदमी तर गे भगवान के दर्शन ला पाके, लेकिन ये धोबी नी तरिस। काबर? माता जानकी ल भगवान राम से दूर करे हे, तेकर सेती ये नी तरे रहिसे। अब इही द्वापर युग में आके एक धोबी बनिस, मथुरा में आके कंस घर, अउ भगवान कृष्ण के स्पर्श होए के बाद में, ओकर हाथ के स्पर्श होए के बाद में ये धोबी भी परम धाम ला प्राप्त करथे। बोले बांके बिहारी लाल की जय। ये धोबी ये प्रकार से अपन सुंदर कल्याण करिस, कथा ए कथे। अब सुंदर धीरे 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 अब आगे बढ़त जाथे, आगे बढ़त जाथे। अब ओकर बाद धोबी के बाद में मिलिस हे कुब्जा, अउ कुब्जा मिले के उपरांत कुब्जा जे रहत हे सुंदर, अइसे ओकर तीन अंग बिगड़े हुए, अउ तीन अंग बिगड़े हुए, हाथ में कटोरी ल पकड़े हे, अउ हाथ में कटोरी ल पकड़ के चंदन ल घिसत ह आत। चंदन ल जब घिसत आत रहय, लाला किहिस चल तो एकर परीक्षा लेबन। सबो झन गिस, अउ सबो झन जाए के बाद में, "कोन अस मैया, अतेक सुंदर तोर रूप हे वो?" अइसे किहिस ओला। अउ वो कुरूपवान, तीन अंग एकर बिगड़े हे, अउ एला सुंदर कहत लाला, तब वो चिढ़ गे। "हव, मोला ते सुंदर कहत हस, मोला आज तक कोनो सुंदर नइ केहे, ते मोर मजाक उड़ात हस।" लाला कथे, "तोर मजाक नइ उड़ात हंव मैया, ते वाजिब में बहुत सुंदर हस," अइसे किहिस। "तोर रूप ल मानो अइसे देखे लगथे कि तोला देखते रहंव, अइसे मोला लगत हे। अउ बहुत सुंदर तोर रूप हे, चेहरा में विकराल तोर चमक दिखाई देत मोला।" बोले, "अइसे बेटा?" तब हव, अइसे किहिस। तब कुब्जा जे रहय ते ह का करिस, मोर से कहीं लेना हे का, हमर मन से कुछ लेना हे का तोला? अइसे किहिस। तब हव, दे बर देतेस, तब काला देतेंव? ये चंदन ला काकर बर लेगत हस? तब राजा कंस बर। तब ओकर ले लगा के पहिली हमर मन के म लगा दे न भइया, अइसे कथे। तब लाला के बात ला कुब्जा जब मानिस, तब माने के बाद में सुंदर ओला कस्तूरी तिलक लगाथे, तिलक लगइस। वो कस्तूरी तिलक लगाए के बाद में लाला के रूप अउ सुंदर लगे बर लग गे। अउ कुब्जा जे रहय ते सुंदर सबो झन ला चंदन बंदन लगइस, लगाए के बाद सबके रूप सुंदर सुहाना लगत हे। अब ओकर बाद कुब्जा ला जइसे स्पर्श करथे भगवान, स्पर्श करे के बाद कथा यह कहाथे कि सुंदर भगवान के स्पर्श करे के बाद में वो कुब्जा के तीन अंग जे बिगड़े रहिस ते सबो सुधर जथे। अब एक सुंदर स्त्री के रूप ओह बनाथे। सुंदर स्त्री के रूप बनाए के बाद परमात्मा के दर्शन करके सुंदर वहू ह देवलोक जाथे। ये प्रकार से कुब्जा के उद्धार करिस। कथा ये कथे, अब बीच में जात जात एक दुकान पड़िस, अउ दुकान पड़िस तब ओकर बाद दुकान में जाके लाला खड़े होइस। बनिया मन देखिस कि इही मन हा दू झन बालक ए, जे कंस के बड़े बड़े राक्षस ल भेजे के बाद में बड़े बड़े बलवान राक्षस गिस, अब ए नन्हा से बालक एक लाला मारे हे। बनिया मन बुला के लाला ला पान वान खवइस, पान वान खवाए के बाद में बनिया मन के भाव ए बनिस कि लाला ला अतका कन देबो, तब भविष्य में यदि ये मथुरा के राजा बन जात हे, तब हमन यदि ओला अतका कन दे रबो, त अतका कन वसूलबो। अइसे बनिया मन के भाव, अइसे दुकान वाले मन के। अउ ये भाव आए के बाद में पान भगवान ला खवाथे, पान खाए के बाद में कथे कि मैं प्रसन्न हो गेंव, बनिया मांग ले, अइसे कथे। तब बनिया कथे, मोला कहीं नहीं, केवल अउ केवल धन दे दे। बोले, तथास्तु, अइसे किहिस, जा, सुखी रह, धन तोला मिलही। अब ओकर बाद विकराल धन अइस। कोरोना काल में सबो झन के, हमर मन के छुट्टी लगे रहय, हे नहीं? तब इही मन तो सब कमाए हे, बनिया मन काकर सेती कमाए हे, दुकान वाले मन, परमात्मा कृष्ण के आशीर्वाद के कारण। काबर ए मेर कहाथे, जा तोर जीवन ल सदा धन में बने रहय, तोला धन के कभू कमी मत होय। भगवान कृष्ण के आशीर्वाद ए मन ला मिले हे, तेकर सेती ये बनिया मन ला भगवान हमेशा पुरइस। 2 साल अउ 3 साल, यानी कोरोना काल जब पड़िस तब आदमी ह इहाँ उहाँ, उहाँ उहाँ बिकट, हे नी, पइसा के चक्कर में घूमे हे, कई लाख आदमी बर्बाद करे हे। वो मास्टरों मन के, हे नी, तुमन ला नहीं कहत हंव वो, ओतिक मन ला कथंव, अमर डार के, अमर डार के दुकान वाले मन, अउ सर मैडम मन सब, ओकर मन के कहाँ बन दादा, अब एक आध झन तो मैडम मैडम बइठे हो, त तुमन ला नहीं कहत हंव, ओतिक मन ला कथंव, अमर डार के मन ला, तुमन हमन ला कहत के मत कहू ना, ओतिक मन ला मिले हे कथंव, तुंहरो डार आ रहिस का कोरोना वोरोना काल? तुंहरो डार आ रहिस हे? नहीं आ रहिस? तुंहर डार आ रहिस हे? अच्छा, माने होती रहिस होही तब, हे नी? तब कोरोना काल में अइसे होय, तब ए काकर सेती ओमन ला मिले धन? भगवान के सेती। जा रे, तोर जीवन में कभू धन कमी नहीं होय, बरसा छुही धन के किहिस, भगवान के आशीर्वाद के सेती। सुंदर बनिया के जीवन में कृपा करिस। बनिया के जीवन में कृपा करे के बाद में भगवान जे रहय ते खोजत, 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 खोजत सुंदर अब जावत हे, अउ जावत ओकर बाद में भगवान जे रहय ते ढूंढत, अतेक सुंदर मथुरापुरी हे, अतेक सुंदर मथुरापुरी हे, मानो देखत हंव तब भारी सुंदर मोला नजर आत हे। उहाँ के जब गोप ग्वालिन मन देखिस, जे देखे ते कहय, "अरे दादा रे सुंदर, अरे दादा रे सुंदर, ओहो, भारी सुंदर।" जे देखे ते अपन लइका मन ला स्तनपान करात रहय, ते मन दौड़ दौड़ के आत माता मन ह, "वहाँ देख तो," अइसे कहय सब के सब। जे कंस के बड़े बड़े वीर मन ला, राक्षस मन ला भेजे रहिस हे, ते मन ला सब मार मार के गिरा दिस। उही आहे, देखव दादा, दर्शन तुंहर, दर्शन दुर्लभ हो गे। सब माता मन मथुरा के आके सुंदर लाला के दर्शन करत, अउ सब के सब लाला के रूप ला कहत कि लाला के होंठ बहुत सुंदर हे, लाला के रूप बहुत सुंदर हे, लाला के हाथ बहुत कोमल हे, लाला देखे मात्र से बहुत सुंदर दिखाई देत हे। लाला के विशेषता ओह करे बर लग गे उहाँ के माता मन। आव एक भजन नाम संकीर्तन से एक कथा ला समझे के प्रयास करन। बोली वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो उमापति महादेव की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। सांवली सूरत पे मोहन, दिल दीवाना हो गया। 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 दिल दीवाना हो गया, मेरा आशिकाना हो गया। दिल दीवाना हो गया, मेरा आशिकाना हो गया। सांवली सूरत पे मोहन, दिल दीवाना हो गया। सांवली सूरत पे मोहन, दिल दीवाना हो गया। श्री राधे। सब ताली की सेवा आप देते रहिएगा। एक तो तेरे नैन तिरछे, दूसरा काजल लगा। एक तो तेरे नैन तीखे, दूसरा काजल लगा। एक तो तेरे नैन तिरछे, दूसरा काजल लगा। एक तो तेरे नैन तिरछे, दूसरा काजल लगा। तीसरा, जय राधे। हरि ओम। तीसरा नजरे मिलाना, दिल दीवाना हो गया। सांवली सूरत पे मोहन, दिल दीवाना हो गया। सांवली सूरत मेरे हाथ कोमल, दूसरा मेहंदी लगाए। एक तो तेरे हाथ कोमल, दूसरा मेहंदी लगी। एक तो तेरे हाथ कोमल, दूसरा मेहंदी लगाए। एक तो तेरे हाथ कोमल, दूसरा मेहंदी लगा। तीसरा, जय हो। जय हो। तीसरा मुरली बजाना, दिल दीवाना हो गया। सांवली सूरत पे मोहन, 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 दिल दीवाना हो गया। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। उमापति महादेव की जय हो। ये प्रकार से मथुरा के माता मन सुंदर भगवान कृष्ण के जब रूप ला देखे, तब वो, ओ, देख तो लाला कतेक सुंदर हे। सुंदर, ओकर चेहरा भी सुंदर दिखाई देथे। हाँ, कथा के बाद में आप समय दिए जाही भाई, अभी माफ करहू, अभी कथा के चलते चलते थोड़ा सा, हाँ, ठीक, कथा के बाद में बराबर आप ला बुला के मैं खुद सुंदर माइक दे के अउ सकलान दे हमर माता मन ला, है नी, ओकर बाद सुंदर आप ला मौका दिए जाही, लेकिन अभी कथा चलत हे अउ कथा के उपरांत नहीं, कथा के बाद आप ला सुंदर मैं समय दे दूं। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। भागवत महापुराण की जय। तब ओकर बाद में सुंदर कहात में रहे हो कि लाला ला सुंदर सबके सब जेन माता देखे तेन माता मन बोले कि ओह, बहुत सुंदर लाला नजर आत हे। ओकर हाथ के, ओकर पैर के, ओकर चेहरा के, यानी सुंदर सबके सब माता मन ह, सुंदर भजन के माध्यम से भी देखेन, सबके सब माता मन ओकर एक एक गुण गात, कथा एक हे। ओकर बाद लाला के सुंदर सब झन दर्शन करिस, अउ लाला जे रहत खोजत, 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 खोजत माता मन से पूछ के, "धनुष यज्ञ कहाँ होत हे, तेला हमन ल बता।" अब लाला जे रहत कथा एक हे, धनुष यज्ञ जिहाँ होत रहा, उहाँ पहुँच गे। कोन हे बिलवा? जाने? हाँ, कजरी करिया रहा हे उहाँ। हाँ। अउ कब करिया होगे जादा जाने? जब ये यमुना में जब कुदिस नहीं कालिया नाग में, कालिया दह करे बर, तब विष के प्रभाव एकर शरीर में पड़े, तेकर सेती करिया कान्हा ये दे बांसुरी वाला, अइसे कथे भैया, हाँ? बांसुरी वाला ये दे बांसुरी वाला, संग में नाचे ग्वाल बाला रे, टणणण, अइसे कथे, हाँ? इही बात हे, हाँ। ओकरे सेती भगवान अउ ज्यादा सांवला होगे, है नी? एक तो इसने बिलवा रहिस हे, ओकर बाद अउ कूद दिस कालिया नहावे, तेकर सेती करिया कान्हा ये दे बांसुरी वाला, है नी? फेर होगे, अउ इही बात हे। अब सुंदर पूछत, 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 पूछत पहुंचिस, अउ पहुंचे के बाद के उपरांत, है नी? जइसे धनुष यज्ञ ल होत देखिस तब हासे ल धरिस, "वाह!" अइसे कहाथे, "बिलवा बइठे थे, जाने, अउ मैं गाना गाथंव ना, तहाने नाचथे, नचवाओं का? देखहू ना तब फेर नचवाहूं, एक बेर बताओ।" देख नाचत हों, ओ, मैं गाना चलथे ना त देखे करो तुमन, लाला ना तुमन नी नाचा हो, जाने, कोन जनिक तुमन ला कोन काय कहि दे हे, नाचबे नी करो भाई। हव, कतको सुंदर हमन गावन। हव, ताली ल बजावो। कोन जनी खा का हो, का नी आ हो, नी आए हो ना, त शाम कन सब रुकहू, केरा देबो तुमन ल एक ठन। हव, कल से तान ना, बने न गाहू बजाहू, तुमन नाचहू, है नी? जब जब भजन चले ना, तब तब अपने अपन उठहू, एकदम बही बरोबर नाचहू, हव, है नी? हव, भगवान कृष्ण के प्रेम में सब गोपी मन बही होगे ना, तइसे बरोबर एकदम सुंदर। ओ नइ हो मगन, तेकर बाद भी मगन, अपन आप, ओह, भारी एकदम, हव। अइसे मगन हो जाव, तब जाके ठाकुर जी के दर्शन होही। देखबे लाला भजन चलही नी, करिया टना ये दे बांसुरी, ओ दे, फेर अभी रुक जा, बाद में बाबू, भाई। हाँ, भगवान फेर धर ले रहिस ना, कुदकुदा दिही नाचे बर ते गड़बड़ हो जही, है नी? अउ तुमन सबो के सबो नाचहू ना, तब कोन जनी कूद के तुम्हरे मन सन मत नाच दे। हाँ, रासलीला में जइसे कि चल दिस नी नाचे बर, सबो गोपी मन सन, उसने कथा हो, हो। तुमन नाचत रहू त लाला ल कहूँ पसंद आगे, वो, ओ, भारी सुंदर नाचत वासु महाराज के भागवत में कि जाके कूद के तुम्हरे मन सन कहूँ नृत्य, कोन कोन ला चाहना हे अइसे भगवान हमर मन सन डांस करे, कोन कोन चाहत हे? हाथ ऊपर करो। इति बीच के मन नी चाहत हो, पर हम फुटा जात बर, है नी? जब कहीं कहूँ पूछथव तब कोन जनी देख ले आगे नी बढ़तिस हे, काला पूछत रथे। अइसे कथे भैया, बीच के मन, हाँ? अब वो मन ला यहू पूछत हव, नाचना चाहत हो त नी नाचना चाहत हो भगवान से, अइसे कहत हो तब हो, सबो डहार के हाथ खड़ा हे, जाने? लेकिन ये बीच के मन ला कोन जनी काय हो गे हे, काय मन ला किन रहे भैया, हाथ खड़ा करबे नी करे भाई। हव, ये मन ला नान मिठाई विठाई बांटे लगही, तभे कर मन के ना मन गदगद होही गा। हव, कइसे नी मिले हो तुमन ला प्रसाद वरसाद, तुम नाराज हो गे हो? प्रसाद वरसाद कथव मिलथे त कइसे नी उठाव बहिनी? कोनो कहीं किंदे हो, मंदोदरी हो, हैं? कोनो कहीं किंदे का? त उठाय करन दे। काय किन रहे हमन तुमन ला ते? उठाव घलो रही। बोलिए कृष्णचंद्र भगवान की जय। तब ए प्रकार से भगवान जे रहे ते हाँसे ल लगिस, उसने ठहाका लगा लगा के, अइसे कहत भाई, अउ उसने हाँसत रहे तब सब झन देखिस, वाह, हमन धनुष ला तोड़े नी सकत हन, अब एती नान चन लइका आके हाँसत हमर मन ऊपर। संत मन भड़क गे, ते टोर डरबे, ते हाँसत हस वाह। टोरई, टोरई, एला दू कुटका अइसे टोर के अइसे एती तेती फेंक दूहूँ अइसे किहिस। मोला मौका देख तो देख तो, बड़ा मार आहस, बड़े बड़े तोर ले बलवान बलवान मन आहे, हला नी सकत हे, ते टोरे के बात करथस। अइसे किहिस। ते मोला एक घाव मौका दे, गौ ईमान नहीं टोर दूहूँ त नाम मोर कान्हा नहीं अइसे कथे। एक घाव मौका दे मोला अइसे किहिस। सही में, अउ नहीं टोर सकबे ता। ते जेन कबे तेन करहूँ, अइसे किहिस। बोले अइसे, आ ले चल तो, सबो गा, सबो झन बइठा, ले चल, देखबो तोरे ले अइसे किहिस। अब लाला ल दे दिस। ओ, मोला अंडू पांडू समझो तुमन अइसे कहत हो। अभी एती देखो, मोर डाल ला। सबो झन ला, एती देखाव, सबो झन देखत हव, नहीं देखत हव, देखत हन लाला। हाँ, तेह दाऊ, महूँ देखत हँव, भाई, अइसे किहिस, हाँ, ले एती देखाव। जय भगवान, अइसे पाँव परिस अउ धनुष ल अइसे स्पर्श बस करिस, धनुष ऑटोमेटिक ओकर हाथ में आ गे। अउ हाथ में आए के बाद रट ल अइसे टोरिस नहीं, अरे दादा रे दादा, ओ, ओ, बोलिए कृष्णचंद्र भगवान की जय। सुंदर जयकारा होइस इसने। अब जयकारा बुलाबे तब होत कोनो काम के नहीं। हाँ, काबर? जय बोलत नहीं बोलाओ, बोल कृष्णचंद्र भगवान की। के हो त जय निकलत नहीं, त अइसे दरी गए, अइसे कथव, है नी? मैं हो, जयकारा लगा देबे, तबे हाल हे, है नी? तब भगवान कृष्ण के मतलब सुंदर वहां जयकारा लगाइस, अउ कंस के जे द्वारपाल मन रहय, ते मन धनुष ल तोड़ दिस कि भगवान ऊपर आक्रमण करथे। तब आक्रमण करे के उपरांत होथे ओ मेर ए कि बलदाऊ जी महाराज अउ भगवान कृष्ण मिल के सुंदर जे जे ओकर मन ऊपर आक्रमण करिस, सबो झन ल मार के गिरा देथे। गिराए के बाद आधा द्वारपाल मन भागत भागत कंस कर जाथे, अउ कंस कर जाए के बाद में कंस ल बताथे कि तोर काल जे आए हे, ते आज धनुष ल तोड़ दिस। बड़े बड़े पराक्रमी ओमन आए रिहिस, ते मन नी तोड़ सकिस, अउ आज तोर काल धनुष ल तोड़ दिस। जब कंस जी महाराज के कान में बात जब पड़िस नहीं, तब ओतका दिन ले डर नहीं रहिस कंस ल, कथा ए कथे। ओतका दिन ले नहीं डर रहिस। पूतना मरिस तब, शकटासुर मरिस तब, तृणामत मरिस तब, अघासुर बघासुर मरिस तब, है नी? अनेक अनेक राक्षस मरिस तब होएला डर नहीं रहिस। लेकिन जइसे धनुष ल तोड़े के सुनिस, तब ले जी में कर, हृदय में कर डर समा गे। कथा ए कथे कि अब मोला मार डरही का, कि अब मोला मार डरही का। अब अपन चाणूर अउ मुष्टिक ल बुला के कहा कि अरे चाणूर मुष्टिक, इधर आओ। तब बोले, का होगे? जाव, कुवलिया पीठ जे हाथी हे, ते नंगत मदिरा पान पिलाव, अइसे किहिस, भारी अकन ओला मदिरा पान पिलाव। भारी अकन मदिरा पान ओला पिलाए गिस रात भर। अब एती भगवान कृष्ण के जयकारा लगा के साधु संत मन सुंदर पुष्पमाला पहिनइस। पुष्पमाला पहिनात ओती कुवलिया पीठ ल, हाथी ल बिकट अकन विष पिलात हे, मदिरा पान करात हे। ओह अब एक पशु ला मदिरा पान खवाबे, पियाबे, तब ओह काबू में रही का? नी रहय, वो पागल हो जही नशा में। जीवन में ओह नशा करना नी जाने। अच्छा, एक ठन चीज मोला बताओ, कोन कोन इहाँ मांस खाथे? आओ, कोको वोको वगैरह वगैरह, मांस मछली कथव। एक झन, देखो, जे भीतर में पाप हे, ते पाप ला आदमी समाज के बीच देखाय, वो समाज के बीच देखाय नहीं, वही व्यक्ति हे कहे के जाने। तब ईमानदारी से बताओ, नहीं बताहू तब मैं जान डरथंव, इसे कइसे मैं नहीं जानी कहाँ तबे ते हैं, तो मैं किंदर किंदर के पूछ डरहूँ, ए घर ले वो घर बइठ बइठ के, वो सबो घर में मोला जानत हे। आओ, ये पूज्य हमर गुरुजी के लड़का हे, है नी, श्रीमान मोहन दुबे के सबो झन जानत प्रायः प्रायः। अउ ए घर ओ घर, दू घर के आड़ में मोर सबो घर घर हवय, है नी, मोर भाई बहिनी मन सबो झन हे। वो घूम घूम के पूछ डरहूँ, सही सही बताओ तुमन, कोन कोन खाथव, हाथ ऊपर करो। हाँ, ईमानदारी से। अउ तुमन नी खाव? ओ, गजब मन नी खात हो तुमन, अतेक वहाँ सत्यवादी हो। नी खाव, बरोबर बताओ तो। नी त आज घूमहूँ सांझ कन। ले चलो, अपन अपन दांत ला दिखाओ तुमन। तहन मैं जान डरहूँ ना। हव, काबर दांत ला देखबे तब पता चल जाथे। हव, मांसाहारी मन के दांत ह धार रथे, कुकुर मन के दांत ला देखे हो? कइसे रथे तेला? धार धार, कटहा कटहा। शेर मन के दांत ला देखे हो? कटहा कटहा। काकर सेती रथे धार धार? काबर मांस ल अइसे चाबे, तेकर सेती ददा। हाँ? अउ गऊ माता मन के दांत ल देखो, है नी, चौड़ा चौड़ा रथे। जे जीव हा मुख ल डुबा के पानी ल पिए ते शाकाहारी ए, अउ जे जीभ से पिए ते मांसाहारी ए। कथे, कथे। बिल्ली भी पानी पियत देखो, तब वो जीभ से पानी पीथे, कुत्ता भी जीभ से पानी पीथे, शेर भी जीभ से ही पानी पीथे। गऊ माता ल देखो, वो ह सुंदर मुख ल डुबा के जल में पानी पीथे, अर्थात शाकाहारी। त तुमन नी बताहू तभो मैं समझ जाहूं कि एक मतलब तुहर दांत ह चौड़ा होगे तब तो ठीक हे, अउ नहीं होही तब आज जाके ओला काट कुटा के चौड़ा कर डरहू, धार हे ते मन ला, सब जाने, हव, हंसिया मसिया में काट काट के, अउ फुनगी फुनगी सब, है नी, काट के रख दो। अउ देखहूं नहीं त फेर कहूं छुचकी होगे त जान लेते हैं। हाँ, ये मन हा दादा, है नी, चाप के खवैया हे कि, हाँ, तब कहे के मतलब मांसाहारी बहुत ह। घाटा के बहिनी, मांसाहारी ला एक आदमी भले अपन जीभ के लालसा ल पूर्ण करे बर कर देथे, लेकिन शास्त्र अइसे कभू नहीं कहे कि खाना चाहिए। तुही मन सोच के देखो ना, आज भागवत कथा ल तुमन ला सुनत आज 6 दिन अउ 7 दिन हो गए, है नी? भागवत कथा में कोनो बड़े बड़े संत महात्मा होइस ते मन ह अइसे खा हे का, है नी? नहीं मिले हे पानी भर ला पी के रुक गए, जीवन ला जिए हे। नहीं मिले हे पानी घलो, तब सूखा पत्ता ला खा के एक मिर्गी असन ह, है नी? जड़ भरत प्रसंग में हम देखेन कि एक मिर्गी, जड़ भरत जी महाराज मिर्गी के रूप ला धारण करके आथे, अउ ओकर अंदर ये भाव रथे कि मिर्गी होके भी कि मोला हरा पत्ता नहीं खाना हे, हरा पत्ता खा देंव त ओमे कहूँ जीव होही त जीव ह चबाही मुख में, मर जाही त मोला पाप होही। तब जीव ह अतेक भुला जात हे भारतीय परंपरा ला कि सबो सनातन धर्म ला छोड़त जात हे नी। जीव के हत्या करत हे, मछली ल खात हे, एक मछली ल खाथव, है नी, एक जीव ल खाथव, एक बकरा ल खाथव, तब हमर मन के परिवार हे, उसने ओकरो परिवार हे। हमन ला जइसे दुख होथे एक जीव के बिछड़े असन, बिछड़े पर, है नी, उसने बरोबर वहू मन ला दुख होथे। का एक बोकरा ल मार के खा देथन त हमन ला दुख नहीं होत होही, का एक मछली ल मार के खा देथन त दुख नहीं होत होही, ओकरो मन के परिवार हे। यानी बहुत जीव हे, जैसे हमर भीतर में आत्मा समाए हे, परमात्मा राम समाए हे, उसने बरोबर सबके भीतर आत्मा अउ परमात्मा समाए हे। सबके दर्द ल समझे, है नी? लेकिन हमन जानत हन का, जे बोलही, जे अपन दुख ल गोठियाही, तेकर दर्द ल समझबो, अउ जे नी गोठियाही कि मोला मत मारो, मत मारो कहिके, तेकर दर्द ल नी समझन। लेकिन ओमन तो बोल नी सके, लेकिन ओला बेदर्दी से जब मारथव, मछली भी जब मारथव त बिचारी, मैं हव देखेंव भई, कई जगह मुख ल अइसे खोल खोल के चिल्लात रथे। भगवान भने ओकर आवाज में, आवाज नइ दे हे, है नी? वाणी में सरस्वती माता विराजमान नइ हे, लेकिन ओकर मुख से देखेव आप मन, मुख ल बार बार खोलत रथे। ये जीव बार बार आपसे अपन मौत के भीख मांगथे कि हे जीव, मोला मत मार रे, मोरो परिवार हे बेटा, एकर आप कीमत समझो। जिस प्रकार से आप अपन परिवार में सदा सुखी रहना चाहत हो, उसने बरोबर वहू मन रहना चाहत हे। आदमी परमात्मा राम से कुछ नहीं मांगे। मैं अपन मन में कल्पना करथंव तेकर बात हे भाई। अउ तहू मन जब सुने बर आव कथा ल नहीं, तब ये नहीं मांगो कि हे भगवान हमन ला धन दौलत दे, हे भगवान हमन ला रुपया पैसा दे, ऐसे नहीं मांगो। केवल अउ केवल परमात्मा राम ला ये कहू कि हे भगवान, कभू हमन के जीवन में हमर मन ऊपर कांटा मत गड़े, हमर पैर में कांटा मत गड़े। आपके आशीर्वाद, आपके कृपा बने रहे, भले हमन ला धन दौलत मिले चाहे मत मिले, लेकिन आपके कृपा हमर जीवन में रहे, जीवन बने बने चले भगवान, ये निवेदन करथन। अब वो मन भी मौत के अपन भीख मांगथे कि मोला मत मार, अउ जीव ल नहीं समझे, एक मतलब मार देथे। तब एकर त्याग करना चाहिए। भागवत सुनत हव, त भागवत नौ नौ दिन सुनेव, अब एक कान से सुन के दूसरा कान से निकाल देव, तब ये भागवत तुंहर सुने अउ नहीं सुने एके बरोबर हे। काबर भागवत सुनत हव, तब भागवत काबर सुने जाथे जी? अपन भीतर जे पाप हे तेला भागवत में सुन के निकाले। ब्राह्मण देवता जे कहाथे, वेद व्यास जी महाराज जे बताथे कि मछली नहीं खाना चाहिए, भीतर में जे पाप हे ते पाप ला कैसे निकाले जाए, नियम तोला सुंदर सिखाए, जीवन जिए के तरीका तोला सुंदर सिखाए। अउ यदि तोर जीवन में वो पाप हे, ते करत हस वो पाप ला, जब तक ते नहीं जानत हस कि ये चीज पाप हे, तब तक करत हस, तब तक तोला दोष नहीं लगे। लेकिन ते जान के यदि वो पाप ला अपन फिर से करबे, त ते पाप के भागीदारी बने लगही तोला। हाँ। पापी ते बनबे अउ नरक में जाके पड़े रहिबे। ये मानव तन तुमन ला काबर मिले हे? ये मनुष्य तन परमात्मा के द्वारा काबर मिले हे? ये मानव तन 84 लाख योनि ल भोगे के बाद में मिलथे मोर भाई बहिनी हो, 84 लाख योनि ल। अउ एक अंतिम चरण ही, अंतिम जीवन हे, जे मानव तन आदमी ल देथे भगवान। काबर? 84 लाख के चक्कर में हमन पड़ के आ रथन, अउ वो 84 लाख के चक्कर में फिर से भगवान हमन ल मत डाले, फिर से वो चक्कर में ना पड़न, अउ कुछ धर्म के कार्य में हमन लगन। कुछ अपन परिवार ला समय देन, कुछ परमात्मा राम ला समय देन। काबर समय देन भगवान ला? काबर जे हमन ला जन्म दे के भेजे जी संसार में, तेकर भजन ला चौबीसों घंटा में 1 घंटा भी नहीं भजबो तो धिक्कार हे हमर मानव जीवन। मोर हिसाब से भाई, 24 घंटा तोला समय मिलत हे, वो 24 घंटा में 1 घंटा नहीं भज सकत ते 10 मिनट भज, लेकिन परमात्मा भज, भगवान ला भज। ये कथा कथन। ये जीव हे, कथा ल सुनत हस, त मन में ये भाव आना चाहिए। कहाँ जात हो तुमन? कैसे? कहाँ जात हव कथा हो? आवत हव? हाँ, प्रसाद खाए के बेरा में नहीं, जल्दी आहू, कथा एती चलत हे। आओ, जाहू आहू बत ना। आओ। अच्छा, मैं बतावत हूँ, मन टिंग लूट के जात हव, है नी? ऐसे थोड़े होथे भैया, है नी? बोल बुलाहू नहीं, यही धर के लाहू, चिन्हे हो ना मल्ला। आओ, धर के लाहू बोला। हाँ, ये भाव। तब ओकर बाद में कहात रहेंव कि परमात्मा राम ला हमन जीवन जब हमन ला मिले हे, तब सुंदर जीवन के सदुपयोग करन, तब तो ये जीव जे रहा ते 84 लाख के चक्कर में जब पड़थे नहीं, तब पड़े के बाद परमात्मा जब ओला मनुष्य तन देने वाला रथे नहीं, तब समझाथे, देख बेटा, 84 लाख के चक्कर में तेला पड़े के बाद में ये अंतिम तोर जन्म हे, वो हरे का मनुष्य के आखिरी मौका हे। अबे आखिरी मौका में तोला 84 लाख के चक्कर में जाना हे का नहीं जाना हे, तेला डिसाइड तोला करना हे। ओ। भगवान तोला छूट दे दे हे, एक जीव ला, मनुष्य ला तो छूट दे हे। पशु ह तो जाके परमात्मा के पूजा नहीं कर सके, पशु ह तो परमात्मा का हे तेला नहीं जान सके, लेकिन हम जानथन वो परमात्मा का हे, है नी? हम जाके ओला भजन, हम जाके ओकर पूजा करन, तब तो। तब बार बार निवेदन करथे, तब वो जीव संसार में आथे। ओकर बाद जीव ल जब अनेक प्रकार से समझाय जाथे, तब वो जीव काय कथे, "हाँ भगवान, ते जइसे कहाथस तइसेच करहूँ, अउ ते 24 घंटा के समय देस वा, 1 घंटा भजबे कथस।" भगवान कथे, "24 घंटा नी भजबे त नी भजबे रे लाला, 1 घंटा भजबे बाबू।" अइसे, "वाह, 1 घंटा कथस, 24 घंटा, वाह, हम 12 घंटा भजबो" कहात। कोन ला? परमात्मा राम ला, है नी? परमात्मा राम ला भैया, उही ल धोखा दे कहाथे जीव। अब आप मन देखे हो, जब जीव जन्म लेके आथे, अपन माता के गर्भ से निकलथे, तब किस प्रकार से निकलथे? परमात्मा राम ला सुंदर प्रणाम करत निकलथे। गौ माता ला जन्म देत कोन कोन देखे, हाथ ऊपर करो। फेर एतिक मन उठात बीच के मन। तो बोला, "का बताओं कथा में?" हाँ। नहीं देखे हो तुमन वो, काली आहूँ तुमन ला देखाहूँ। आओ। हमर जिहाँ रुकथन नी, परीक्षित जी महाराज घर, ओकर घर बिकट अकन हे, काली आहूँ। आओ। अउ गौ माता ला देखे हो, नहीं देखे हो? ओकर पीला ला नहीं देखे हो, ओला हाथ उठाओ। वाह, सबो के सबो मन नहीं उठात। अरे दादा रे दादा, गौ माता ल घलो नहीं देखे हो तुमन वो? गाय ला कथंव, गाय ला देखे हो ते? देखे हो? उही ल कहाथंव, कलेचुप सुकुरदुम हो जाथव सबो के सबो, पूछबे तहां। अउ हमन ला भागवत में पढ़बे नहीं, भागवत ला पढ़बे, पूजा पाठ ला करबे त दू ठन गइया मिलथे, खास करके महाराज मन ला दू ठन गइया भैया। बोले कोन कोन से गइया? वो भागवत में चढ़ाई दिही, तब एक तो अटल हरही ल चढ़ाही, नी त अटल मरही ल चढ़ाही। हाँ, वो दे दिही नी बने असन गाय ला, तब वो दिखे मात्र सुंदर रही, है नी? अउ लेकिन अटल हरही, ओ लेगी जबे, तब वो तो बड़े बड़े घेरा ले ऊपर कूदथे भैया, यानी काकर घर के गाय वो चरत हे लाली ह, महाराज घर के ताय, तब बदनाम, है नी? अब वो हा बने असन ला नी दिही हरही ला, तब एक ठन गाय ल दिही मरही, जाने कतको खवाबे तब हो, हाँ, दूध हा नी दे। देख, पानी वानी पियाव, ते कोन हाँसत? हाव। पानी वानी ओती दे दे, कोन हाँसत ते? हाव। देख के हाँसव, का तो ओकरे सेती हाँसवाव नहीं तो मतलब है। अबड़ जानत हव, हाँसत हाँसत मोर कर तो पानी हे, है नी? पानी के व्यवस्था नहीं हे। लात रे बाबू, का खात, अइसे कथंव। आराम से हाँसव कथंव, ओकरे सेती कथा कथा ल बताथंव तो मतलब। हाव। हंसवा दूं तब, है नी? अइसे। ले, पहिली हाँस लो, ओकर बाद बताबो। काबर मोला लागत ना हंसी। बोली वृंदावन बिहारी लाल की जय। ए भाव, तब वो गौ माता ला हम जन्म दे देखेन बालक ला, सुंदर वो प्रणाम करके अपन माता के गर्भ से निकलथे। गौ माता जब जन्म दिही ना बालक ला, तब वो बालक हा इसने प्रणाम करत आथे, ओकर हाथ अइसे जुड़े रथे, आप मन देखो, अउ मस्तक अइसे नमे रथे, अइसे गौ माता जन्म देथे। अर्थात जीव भी उसने आथे, है नी? परमात्मा के दर्शन करत आथे, प्रणाम करत आथे कि हे भगवान, जात हन हमन संसार में, दोबारा गलती नहीं करन। ए भाव, वाह, सुंदर जीव प्रणाम करके आथे, लेकिन संसार में जइसे आए के बाद माया के मोह में, माया के चक्कर में फंस जथे। माया के चक्कर में व्यक्ति फंसिस, तहन ईश्वर ल भुला गे, ईश्वर ल भुलिस, माया में फंस गे। अइसे तब मैं कहात रहेंव कि सुंदर, अब भगवान जे रहत हे, धनुष ल तोड़िस, अउ धनुष ल तोड़े के बाद में सुंदर पुष्पमाला ओला पहिनाए गिस। पुष्पमाला पहिनाए के उपरांत करिस का हे? सुंदर पुष्पमाला पहिनाइस अउ जाके द्वारपाल मन कंस के बताथे कि महाराज, ओ लाला जे आहे, ते धनुष ला तोड़ दिस, धनुष ला तोड़ दिस। से भाव जब रखिस, तब भाव रखे के बाद में सब झन किस धनुष ला तोड़ दिस, तब भाव कंस ला होगे घबराहट, कुवलया पीठ हाथी ला कस के मदिरा पान कराए गिस। अउ कस के मदिरा पान करे के बाद में अब कुवलया पीठ हाथी अपन काबू में नहीं हे, अपन आप में नहीं हे। हाँ। अब अपन आप में नहीं रहा, अपन अपन खो देथे। तब खोए के बाद अब एती गोकुल कन्हैया भगवान कृष्ण जे रहा ते अइस नंद बाबा कर, कहाँ गे रहे हो कि पूछिस बाबा नंद नहीं, तब कथे कि हमन घूमे ल गे रहेन मथुरापुरी ला, ए गला म कोन माला पहिनाए, काबर धनुष ले तोड़िस तब सब झन सम्मान करे रथे, इसने पुष्प माला ओला पहिनाए रथे। ए माला ल कोन पहिनाए हे, ए कपड़ा ल कहाँ पाहूँ, काबर धोबी ल मार के कपड़ा ल पहिने हे, अउ कपड़ा ल पहिने रहा तब एक झन नहीं, सबो झन बालक ओ कपड़ा ल पहिने रहा, त कपड़ा ल कहाँ ल पालेव, माला ल कहाँ पालेव? तब नंद बाबा ला कहाथे कि नहीं पिताजी, आप यहाँ कर पटाए बर आथो, दूध दही मक्खन कंस ला दे बर, तब सबो झन जानत हे कि ये नंद बाबा के लड़का ए, ऐसे कहात वहू ल घुमावत हे। हाँ, लीला पुरुषोत्तम हे ना, बोलिए लीला पुरुषोत्तम भगवान की, उमापति महादेव की, भागवत महापुराण की। त अपन लीला में भी अपन पिताजी ला फंसात हे। सबो झन तोला जानत हे कि तेहा इहाँ कर पटाए बर आथस तेला, तेकर सेती सबो झन ओकर लड़का ए कि पहिनिस, बोले ठीक। ए प्रकार से वो भोजन भगवान करिस, अउ करे के बाद में गोपी मन के याद ओकर कथा ए कथे। अब धीरे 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 समय बीतत जात हे। अब सुबह कन जब अइस, तब चाणूर मुष्टिक पहलवान जे हवे ते मदिरा पान करे हे, कथा ए कथे। अब मदिरा पान करे हे, मदिरा में बहुत धुत हे, मदिरा में बहुत धुत हे। ओकर बाद जैसे भगवान कृष्ण, बलराम जी महाराज, नंद जी महाराज, गोप ग्वाल मन भगवान के सखा मन जब अइस, तब आए के बाद चाणूर मुष्टिक पहलवान पुकारे लग गे कि अरे लाला, एती आ। तब काबर? राजा हा कंस हमर मन के युद्ध ल देखना चाहत हे, तब आ हमर मन से युद्ध कर। भगवान कृष्ण जे रहा ते कथे का कि राजा के बात ल टालना तो ये धर्म हो जाही, अधर्म हो जाही, है नी? अधर्म के विरुद्ध हो जाही कार्य। राजा जैसे कहा तैसे करे लागही, लेकिन आते न जरूर चाणूर मुष्टिक पहलवान, लेकिन हमन तो नान नान हन, नान नान लइका हन, तुहर मन सन काला हमन युद्ध करे सकबो। चाणूर मुष्टिक पहलवान उकसा दिस भगवान ला, बड़े बड़े राक्षस मन ला मारे सब अपन आप ला छोटा बताथस, चला ऐसे किहिस। का ते अपन माँ के दूध नहीं पीहस का, ऐसे किहिस नी तान भगवान क्रोधित हो गए अउ रणभूमि में तुरंत कूद दिस। का कहेस? मोला मइया के दूध नहीं पिए, कतका दूध पियो तेला मैं जानहूँ कि चोरी कर करके वो का बताओ, पूरा गोकुल के मन थर्रा गे रिहिस मोर मारे, वो मोला दूध माखन ते नहीं खास पीहस कथस। तोला देखात हमर पावर किहिस। बलराम घलो ह, वहू कूद दिस, लाला कूद दिस कहिके। अब वो ओकर बाद कूदिस तहान कुवलिया पीठ हाथी ल वहा छोड़थे। कुवलिया पीठ हाथी रात भर मदिरा पान करे हे, अइस पागल हो गे रहे हाथी। अउ आए के बाद में भगवान ऊपर जैसे प्रहार करना चाहिस, कुवलिया पीठ हाथी ल दे दनादन दाएं दाएं बदाबद बदाबद इधर उधर पटकिस, अउ पटके के बाद में कुवलिया पीठ हाथी के मृत्यु होथे। होए के बाद में दोनों ओकर दांत ला कुवलिया पीठ हाथी के निकालिस। निकाले के बाद चाणूर और मुष्टिक, चाणूर के साथ भगवान कृष्ण के युद्ध होथे, मुष्टिक के साथ बलराम के युद्ध होथे। अब ओकर बाद युद्ध एकर मन के चलत नंद बाबा भगवान ला पुकारे ल धरलिस कि हे परमपिता परमेश्वर सच्चिदानंद भगवान, आगे कहू, वही मन, वही मन, हाँ, ठीक। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। वो मन जानत ना महाराज किहिस प्रसाद वरसाद नहीं दी दादा, कल जाबो तो चलो, नहीं तो ऐसे। हाँ। तभे सबो के सबो ओती देखत रहे ना तो जान रहे मैं कोन ला देखत हे ती, कोन आगे नेता वेता गया, इसे नेता वेता आगे का, इसे समझ गए मैं। तब सुंदर ओकर बाद में चाणूर और मुष्टिक के साथ युद्ध होथे। चाणूर और मुष्टिक ला जब भगवान देखिस का, नंद बाबा निवेदन करत भगवान से कि हे भगवान, हमर लाला मन जीत दे, हमर लाला मन ला कहीं मत होई। निवेदन जब करत रहा है तब सुंदर लाला देखिस कि पिताजी डर्रात हे कहिके इधर उधर पटकना चालू करिस। तो चाणूर और मुष्टिक पहलवान ला दे दनादन दान बदाबद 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 पटकिस, ए प्रकार से ओकर मृत्यु होथे। मृत्यु होए के उपरांत अब लाला मन चढ़ के राज सिंहासन में जहाँ कंस रहाय, अउ कंस रहाय उहाँ चढ़े के बाद में अब भगवान दौड़त दौड़त जाथे, जाए के बाद में कंस के बाल ल पकड़थे अउ नीचे गिराथे, अउ नीचे जैसे गिरिस त पटके के बाद में धड़ांग से कंस गिरिस, कथा कथे धरती में धड़ांग से गिरिस, अउ एक बार जैसे गिरिस तब ओकर मृत्यु हो जाथे। ये प्रकार से कंस के मृत्यु होगे। अब ओकर बाद ओकर पत्नी जे रहय ते ह सूचक, अस्ति, प्राप्ति, ये तीनों माता, ये सूचक, अस्ति, प्राप्ति, ये तीनों माता आए के बाद में रोए लग गे। अब भगवान कृष्ण घलो रोए लग गे। अहाँ, अहाँ, अइसे कहात हो जाने, अहाँ, अहाँ, अइसे कहात हे। त काबर रोवत हस भांचा, ते कहात नहीं ओकर मामी मन। तब देख ना, पहली बार आहन, अउ हमर ममा नहीं हे, अइसे कहात हे, जाने? हाँ, वहू रोवत हे, काबर ये लीला पुरुषोत्तम हे ना? हाँ, ये कहीं लीला कर दी कतको समय। हाँ, हमर ममा मन नहीं हे, देख ना, हम पहली घाव आहन, अउ कैसे हो गया? तब वो कहात हे ओकर मामी मन, तोर गलती नोहे बेटा, ए हा अपन करनी के फल ल पाए हे, अइसे किहिस हे। अब आदमी तभे मरथे, कथा कथे, जब ओकर करम के गति ह, है नी, पाप यदि बढ़ जाए कर्म के, तब वो व्यक्ति मर जथे। पाप तोर बढ़ गे रिहिस मामा के, तेकर सेती तोला माध्यम बना के भगवान एला ले गे। जब रावण भी मरिस, त रावण मरिस तब जब मंदरोदरी रोवत रहय, तब भगवान जब गिस नहीं, तब भगवान ला दोषी नहीं दिस मंदोदरी, ओकर कर्म ला दोषी दिस। काकर? रावण के, कि ते नहीं मारेस राम भगवान, हे परमपिता परमेश्वर, एला ते थोड़े मारेस, ए अपन करनी के फल के कारण मरे, ते दोषी नो हरस। त परमात्मा ह कोनो ल मारे नहीं, सबो ल तारथे। परमात्मा के चरित्र में कभू दाग नहीं लगे। ते बने काम करत हस, तेला आदमी मन काय कथे, कोनो ओकर बने काम होगे हाथ से, तब बने काम होगे ना, तब ओला मैं करे हों अइसे कथे। आदमी मन के भाव हे, कहीं बने काम होगे, जस के काम, त हम करे हन, हम करे हन, अइसे कथे। अउ गिनहा होगे त, ए करे बिलवा, बइठे ठाकुर जी तेला, एकर ऊपर सौंप देथे, तब बने करे ते तोर हो जाथे, अउ गिनहा करे ते परमात्मा में डाल देथस, है नी? तब बिगाड़ने वाला भी भगवान है, बनाने वाला भी भगवान है, ये मान के चले तो जीव का कल्याण होगा। ये प्रकार से कंस ल मारथे, कंस ल मारे के बाद होथे का, एक भजन नाम संकीर्तन गान, तत्पश्चात फिर से हम कथा की ओर चलबो। भगवान बना रहे हो ना? ठीक, मैं कहूं तहां लाबो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। जय। बोलो उमापति महादेव की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। तब डारा जे रहय ते ह, ओकर कंस के डारा बहुत मजबूत रहय। अउ मो अभिमान, अउ मय माने अभिमान, अब अभिमान के अब डाल टूट गे। आप मन देखे होहू एक ठन चीज, जे पेड़ हमेशा खड़े रथे ते ह हवा के झोंका आए के बाद में उखड़ के गिर जथे, अउ जे पेड़ झुकना जानथे ते पेड़ नहीं गिरे। ये भाव कंस ए प्रकार से मृत्यु ल प्राप्त करथे अउ भगवान राम के चरित्र में दाग नहीं लगे। हम एक भजन के माध्यम से हम वापस समझे के प्रयास करन। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो उमापति महादेव की जय। बोलो उमापति महादेव की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां मझे। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां मझे। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां मझे। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां मझे। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां मझे। काबर अलगावे जी, फेर काबर अलगावे जी। एला गुनव जानव ना, मोला देही बतावव ना, एला गुनव जानव ना, मोला देही बतावव ना। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। सरग के उड़ैया कहाँ, महल के रहैया जी, महल के रहैया जी। हाथी के चढ़ैया कहाँ, पैडगरी रहवैया जी, पैडगरी रहैया जी। का राजा परजा ला एके सबके दसा ना, का राजा परजा ला एके सबके दसा ना। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। नइ हे अमर इहाँ कोनो, माटी म मिल जाही जी, माटी म मिल जाही जी। जइसे विधाता भेजे इहाँ, उसने आही बुलावा जी, वइसे आही बुलावा जी। चंदा सूरज उगे ना, ओकर केहे ले डूबे ना। चंदा सूरज उगे ना, ओकर केहे ले डूबे ना। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। जय हो। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। भागवत महापुराण की जय हो। ये प्रकार से कंस के अभिमान जे रहय ते खतम भगवान करिस कि तहूँ ल जाय ल लागही। कंस के मन में अभिमान रहय कि मैं नी मरंव, नी मरंव मैं, लेकिन वहू ल जाय बर लगिस। ओकर बाद जइसे भगवान कंस ला मारथे, उग्रसेन, उग्रसेन कोन? कंस के पिताजी। अउ कंस राज्य ला प्राप्त करे बर, अपन पिताजी के स्थान में बइठे बर, अपन पिताजी ला कारागार में डाल दे रथे। तब भगवान उग्रसेन ला, अपन नाना ला आजाद करिस, अउ अपन नाना ला आजाद करे के बाद फिर से ओकर राज तिलक कर दे गिस। पूरा मथुरा के मन कहत कि नी लाला, ते राजा बन, ते राजा बन। लेकिन लाला कथे कि नहीं भई, मैं ह कंस ला, मोर मामा ला यहाँ के सम्राट बने बर नी मारे हों, सम्राट बने बर नी मारे हों। हक में हवे मोर नाना के, त मोर नाना ही सुंदर राजा रही। राज तिलक करिस, राज तिलक करे के बाद फिर से ओला राजा वहाँ मथुरा के बनइस। जाके वसुदेव अउ देवकी ल छोड़इस, वचन दे रिहिस कि 11 बरस में आ जाहूं, चलो मैया उठ जाओ। भगवान उठाए बर लगे। देवकी माता, वसुदेव जी महाराज सुंदर ध्यान मग्न हे, अउ ध्यान मग्न हे तब सुंदर दोनों के दोनों ल उठाइस। अउ लाला ल कहे रहा है, यदि 11 बरस में आहूं केहे, सो 11 बरस ले कहूं एक दिन भी बाढ़िस या एक दिन घटिस, तब हमन ल ते मरे मुहूं देखबे। अउ लाला तोला उही दिन लाय लगही, आय लगही, अइसे किहिस। बोले, ठीक भैया। तब ठीक 11 बरस होइस, तब लाला पहुंचथे। कथा हे, कथा हे। सुंदर लाला पहुंचिस, माता पिता ला जंजीर ला खोले प्रयास करिस, संत मन नी खोलिस, तब लाला जे रहय ते दांत से अपन काटथे जंजीर ला, दांत से काटे के बाद माता पिता ला आजाद करथे। ए भाव सुंदर वहां छोड़िस। अब कथा ये कथे, उग्रसेन ला राज्य दे के बाद, माता पिता ला छोड़वाए के बाद में संदीपनी ऋषि के आश्रम में लाला जी हवय ते प्रवेश करिस। संदीपनी ऋषि के आश्रम में प्रवेश करे के बाद में सुंदर लाला शिक्षा ग्रहण करत हे, शिक्षा प्राप्त करत हे। कथा ये कथे, अउ भगवान जब शिक्षा ल प्राप्त करके आइस, शिक्षा ल जइसे परमात्मा प्राप्त करके आइस, तब जरासंध ला पता रहिस हे कि लाला जी हवय, कान्हा जी हवय, ते मोर दमाद ला मारे। जरासंध कोन? कंस के ससुर। अउ इही हा टिकावन में कोन ल दे रहा है? हाथी ल दे रहा है। अउ इही जरासंध जब ये जानिस कि मोर दमाद ल कान्हा मारे हे, तब शिक्षा ग्रहण करके जब आइस, तब आए के बाद आतुर ओकर ऊपर होगे, 17 बार चढ़ाई जरासंध करथे, ये कथा कथे। 17 बार करे के बाद में अंत में जब जरासंध फिर से हार गे, तब वो करिस का हे, कालयवन एक अपन मित्र ल बुलाथे। कथा के भाव अइसे कथे, कालयवन ल बुलाइस अउ बुलाए के बाद में 17 मार होगे, मित्र, मैं त नी मार सकत हंव, चल तिही मारबे। सुंदर। ओकर बाद जब अइसे किहिस तब कालयवन आइस, अउ कालयवन ल कथा ये कथे ब्रह्मा जी के द्वारा वरदान प्राप्त हे। हव, मुनि के द्वारा वरदान प्राप्त हे ओला कि जा तोला कोनो यादव नी मार सके। इसे को भगवान कृष्ण भी यादव हे नी, बोलिए यादव समाज की जय। अउ धन्य हे भैया यादव समाज। अउ इही यादव समाज में आज कथा होथे। एक बार चलो जोर से जयकारा बोला, बोलिए यादव समाज की जय। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। सुंदर, इही तुम्हरे परिवार में सुंदर लाला जन्म धर के आए। अहो भाग्य भैया तुमन, अहो यादव मन, हे नी? भगवान तुम्हर कुल ल चुनिस। तब ओकर बाद सुंदर जरासंध 17 बार चढ़ाई करिस, बतइस, तब वो हार गे। त कालयवन ला भेजिस, ओ कालयवन ला भेजे के बाद भगवान जब युद्ध करत रहय, तब पता चलथे कि कालयवन ला मैं कतको मारूं तभो नी मरे, ओला वरदान प्राप्त हे, वरदान प्राप्त हे, तब करंव त करंव का? अब युद्ध भूमि ल छोड़ के भागिस। कोन? भगवान कृष्ण। उही दिन ओकर एक नाम पड़थे रणछोड़। बोलिए रणछोड़ भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय हो। रणछोड़ नाम ओकर पड़िस। अउ भागत भागत भगवान जे रहय ते प्रवसन पर्वत में जाके छिपथे, कथे कथे। प्रवसन पर्वत में जाके अपन आप ल छिपा लिस। अउ छिपाए के बाद में भगवान जे रहय ते छिपिस। वहां एकर सेती जाथे क्योंकि वहां मुचकुंद सोए रथे। अउ मुचकुंद कोन ए? ए मुचकुंद देवता मन की ओर से देवासुर संग्राम में बुलाए रहय देवता मन, तब लड़े बर जाए रथे, लड़े बर जाए रथे, तब देवता मन डहर ले युद्ध करत हे, अउ सब ल मारत हे। ए भाव, सब ल मारत हे। अउ बहुत साल तक देवासुर संग्राम चलिस। अउ रामचरित्र मानस में राजा दशरथ भी जब देवासुर संग्राम में जाए रथे, तब गाड़ा के चक्का राजा दशरथ के फेंका जाथे, त छेनी अंगठी ल अपन डाले रथे माता कैकेयी ह, तब राजा दशरथ के जान के रक्षा होथे। इही देवासुर संग्राम में मुचकुंद भी जाए रथे, ये भागवत कहा। तब वो ब्रह्मा जी के द्वारा नील ला मांगे रहा, वो नील ला प्रवसन पर्वत में तुरंत रहा। यहू वरदान मांगिस, यदि मैं हा अपन से नहीं उठूं, कोनो मोला उठा दिस, तब मोर जइसे नजर ओकर ऊपर पड़ही, तो कोनो रहा जल भस्म होए बर लागी। भगवान आके वहां छुप गे, कालयवन भी क्रोधित में आ गे। अउ भगवान जे रहय ते अपन पीताम्बर ल उही ल ओढ़ा दे रहय मुचकुंद ल, उही ल भगवान समझ के डर में मोला ओढ़ के सुत गे हे आवत कहिके मारिस एक लात, मुचकुंद उठ गे। उठे के उपरांत नजर जइसे मुचकुंद कालयवन ऊपर पड़थे, जल के राख होथे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। ये प्रकार से ओकर उद्धार भगवान करथे। करे के बाद में द्वारिकापुरी के निर्माण करे के भगवान सोचिस, कथे कथे, काबर बार बार यदि मैं ह मथुरा में रहूं तब चढ़ाई करही, तेकर से अच्छा मोला अब दूसरा नगर बसाना चाहिए। द्वारिकापुरी के बारे में सोचिस अउ समुद्र के भीतर सुंदर द्वारिकापुरी के निर्माण करिस। समुद्र के भीतर कुबेर ला बुलाइस, कुबेर ला बुलाए के बाद बहुत अकन स्वर्ण लीस, अउ स्वर्ण लेके बाद सुंदर विश्वकर्मा के द्वारा वो नगर के निर्माण करिस। नगर के, द्वारिकापुरी नगर के निर्माण होगे, अउ निर्माण होए के बाद में सुंदर भगवान वहां रहत हे, कथे कथे भगवान वहां रहिस, रहे के बाद में अब आगे होइस कथन का कि भगवान अब द्वारिकापुरी में, अब एक दिन माता रुक्मणी, कथा का कहाथे, एला हम समझन, है नी? माता रुक्मणी जी हवय ते ह विवाह ओकर होना हे। कथा ये कहाथे, माता रुक्मणी के विवाह काकर साथ होना हे? कृष्ण के साथ में, शिशुपाल के साथ होना हे। भगवान कृष्ण के साथ ओकर विवाह होथे जरूर, लेकिन सबसे पहली तय काकर साथ होय रथे? शिशुपाल के साथ। ये शिशुपाल कोन हे? रुक्मी के मित्र। अउ रुक्मी कोन हे? रुक्मणी के भाई। पांच भाई रहय, तेमे बड़े भाई रुक्मी रहिस हे, अउ सबो झन के मन हे कि भगवान कृष्ण के साथ में रुक्मणी के विवाह होय, लेकिन रुक्मी के विवाह, रुक्मी के सोच जे का हे, ते रुक्मणी के विवाह मोर मित्र के साथ, शिशुपाल के साथ होना चाहिए, मन में ओकर ए भाव हे। ओकर सेती, ओकर जिद के सेती रुक्मणी माता के विवाह अब शिशुपाल के साथ तय कर दिए गिस। कथा कथे, कथा ये प्रकार से कहाथे, सुंदर विवाह ल ओकर तय करिस, विवाह ल तय करे के बाद में रुक्मणी माता के पिताजी के नाम हे भीष्म, अउ भीष्मक नाम हे ओकर, विदर्भ देश के राजा हे, अउ माता के नाम बता गे शुद्धमती, अउ शुद्धमती बता गे, ए प्रकार से रुक्मणी ह एकर बेटी हरे। भगवान कृष्ण जे रहय ते द्वारकापुरी में निवास करे हे, अउ निवास करे हे, ओकर बाद रुक्मणी माता हमेशा भजे, साथ ही साथ गौरी पूजन बर भी जाय, कथे कथे गौरी पूजन बर जाय, माता पार्वती के पूजन बर जाय, अउ जब जाय तब भगवान से कहीं नहीं मांगे, केवल एक ही एक वरदान मांगे कि हे मैया, यदि मोर विवाह ला ते कराना चाहत हस, विवाह ला कराना चाहत हस, तब एक ही झन सन कराबे, काकर? भगवान कृष्ण के साथ विवाह ओकर होय, अइसे किहिस, मोर होय विवाह, न कि शिशुपाल के साथ। अउ रुक्मणी माता कोन हे? माता लक्ष्मी। अउ शिशुपाल कोन हे? एक साधारण जीव। तब एकर मन के विवाह नहीं हो सके। जब रिश्ता तय कर दिए जाथे, तब रिश्ता तय करे के बाद में माता बार बार, बार बार सोचथे कि मैं एकर साथ विवाह नहीं करंव, मैं एकर साथ विवाह नहीं करंव। बार बार निवेदन करिस, ओकर बाद भी घर वाले मन ओकर विवाह ल कराए बर सोचिस। ओ आगे होथे का, एक भजन नाम संकीर्तन गान, फिर सुंदर हम वाप रुक्मणी प्रसंग में चलबो कि किस प्रकार से भगवान कृष्ण माता रुक्मणी के साथ विवाह करिस। भगवान आप तैयार करके रखो ये भाव। बोलो उमापति महादेव की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोल भागवत महापुराण की जय। बोलो अपने अपने मात पिता की जय। बोल गुरु गोविंद की जय। जय। तब ए प्रकार से सुंदर माता जे रहत हे, विवाह ओकर सन करना नहीं चाहिस, लेकिन घर वाले मन के जिद में का करे, माता ला विवाह करना पड़ही जही का, पड़ही जही का, माता ये सोचत रहय। लेकिन भगवान जे रहत हे, किस प्रकार से माता के जीवन में आथे, हम वाप एक भजन के बाद देखन। बोलो उमापति महादेव की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। तोर गाँव अयोध्या लागत हे मोला, तोर गाँव अयोध्या लागत हे मोला। धन्य भाग नर नारी के, महूँ अभागा दर्शन पाए। ये मानस पावन बारी के। तो वइसे मोला लागत हे भाई हो, तो वइसे मोला लागत हे दीदी हो, जम्मो देवी देवता हे सबो सकलाए हे। बहे समंदर ज्ञान के धारा, सब जुर मिल डुबकी लगाए हे। तो महूँ नहाहूँ कहिके आयों, तो महूँ नहाहूँ कहिके आयों। सुन के कांटा ठिहिकावे गा, ये गंगा के दर्शन पाए, ये तन ल बहुत सहराए गा। बोल लखन सिया रामचंद्र की जय। बोल उमापति महादेव की जय। ये तो प्रेम की बात है ऊधो, ये तो प्रेम की बात है ऊधो, बंदगी तेरे बस की नहीं है। ये तो प्रेम की बात है ऊधो, बंदगी तेरे बस की नहीं है। यहाँ सर दे के होते हैं सौदे, यहाँ सर दे के होते हैं सौदे, आशिकी तेरे बस की नहीं है। ये तो प्रेम की बात है ऊधो। जय हो। प्रेम वालों ने कम वक्त पूछा, इनकी पूजा में सुन ले ऊधो। प्रेम वालों ने कम वक्त पूछा, उनकी पूजा में सुन ले ऊधो। यहाँ पग पग होती है पूजा, यहाँ पग पग होती है पूजा, सर झुकाने की फुर्सत नहीं है। ये तो प्रेम की बात है ऊधो। जिंदगी की। जो उतरती है चढ़ मस्ती, जो उतरती है चढ़ती है मस्ती, वो हकीकत में मस्ती नहीं है, ये तो प्रेम की बात है उद्धव। जय हो। जिनकी नजरों में है श्याम प्यारे, वो तो रहते हैं जग से नियारे। जिनकी नजरों में है श्याम प्यारे, वो तो जग से रहते नियारे। जिनकी नजरों में मोहन समाए, जिनकी नजरों में मोहन समाए, वो नजर फिर भटकती नहीं है। ये तो प्रेम की बात है ऊधो, तो प्रेम की बात है ऊधो। हरि ओम। जय हो। प्रेम की बात है ऊधो, बंदगी तेरे बस की नहीं है। ये तो प्रेम की बात है ऊधो, बंदगी तेरे बस की नहीं है। ये तो प्रेम की बात है ऊधो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। उमापति महादेव की जय हो। तब ए प्रकार से सुंदर रुक्मणी माता के परिवार होइस, प्रेम से सुंदर सबके जीवन चलत रहय, लेकिन विवाह के जब बात आइस तब विवाह माता रुक्मणी के भगवान कृष्ण के साथ नहीं, शिशुपाल के साथ तय किए जाथे, कथा कथे। अउ सुंदर शिशुपाल के साथ तय किए जाए के बाद में कथा यहाँ तक के कथे कि सुंदर विवाह जब तय होइस, तब विवाह के तय होए के बाद में ओकर उपरांत माता डर्रा गे कि अब मोर विवाह सही में शिशुपाल के साथ कर दिए जाही का, अइसे ये भाव। अब ये डर रहिस, डर्राए के बाद में एक ओकर घर में सुदेव नामक ब्राह्मण आता जाता था। उस सुदेव नामक ब्राह्मण को बुलाया गया और बुलाने के बाद में सुंदर जइसे बुलाइस, तब बुलाए के बाद सुदेव नामक ब्राह्मण आए लग गे। अउ आए के बाद में सुदेव नामक ब्राह्मण पूछथे, "मैया," बोले, "का होगे, काबर बुलाए रहेस मोला?" तब वो कथे कि "मैं हा एकर सेती बुलाए रहेंव तोला कि मोर विवाह करे के मन नइ हे शिशुपाल के साथ, अउ घर के मन ओकरे साथ विवाह करना चाहत हे, लेकिन मोर मन नइ हे, वो एक ठन तोर से निवेदन हे।" बोले, "का निवेदन?" कि "ते सुंदर, मैं तोला कुछ लिख के देत हंव, अउ कुछ लिख के दे के बाद ए लिखल ल तेहा ले जा।" बोले, "कहाँ ले जा?" "भगवान के पास ले जा।" बोले, "ठीक हे।" तब ओकर बाद कथा या कथे कि सात श्लोकी हो एक पर्ची बनाइस, वो सात श्लोकी पर्ची बनाए के बाद में सुंदर सात श्लोकी पर्ची बनाइस, वो सात श्लोकी पर्ची बनाए के बाद में सुदेव नामक ब्राह्मण के द्वारा सुंदर भगवान कृष्ण तक एला पहुंचा दे जाथे कि जा सुंदर, अउ जाए के बाद भगवान के पास ये पर्ची छोड़ देबे महाराज कि वो मोला आए, वो ले गए। ये भाव सुंदर भगवान के पास जाके सुदेव नामक ब्राह्मण कथे कि ये माता रुक्मणी के भेजे पर्ची हे, अउ माता रुक्मणी ये चाहत हे कि मैं आपसे विवाह करंव। ये भाव ओकर अंदर हे, ये वही चाहत हे। हाँ। कि मैं ओकर से विवाह करंव। सात श्लोक के संदेश भेजिस ब्राह्मण के हाथ में। पहला म भेजे का, भगवान पढ़िस हे सप्त श्लोकी आप संदेश ल पढ़ो। पहला म लिखाय का कि आप अति सुंदर हो। भगवान ल कहात, आप अति सुंदर हो, आप अर्थात आपके गुण, आपके गुण बहुत सुंदर हे। दूसरा म कहे गिस, किसी दूसरे पुरुष से विवाह मुझे नहीं करनी कहात हे, अर्थात मैं दूसरा से विवाह करना नहीं चाहत हों। दूसरा संदेश म लिखिस। तीसरा म काय किस महाराज, तीसरा म कथे, आपको ही वरूंगी, अर्थात आपको ही मैं पति के रूप में पाना चाहती हूँ। ये तीसरा संदेश। अउ चौथा लाइन में लिखिस, यदि आप स्वीकार नहीं करे तो हजारों जन्म आपके लिए मैं लूंगी कहात हे। यदि मोला स्वीकार नहीं करबे, त अइसन अइसन 1000 जन्म लूहूं तोर बर किहिस। ये सुंदर चौथा भाव हे। पांचवा म कथे, मेरी निजी संपत्ति आपकी, मोर जतका संपत्ति हे ते आपके सुंदर। अइसे किहिस, जतका मोर निजी संपत्ति हे ते आपके संपत्ति हे। यदि आप ला अइसे लगे कि एकर पास कुछ नहीं हे कहिके, त मोर पास बहुत कुछ हे, अउ वो बहुत कुछ हे, तब वो निजी संपत्ति जे हवय तेला आप रखो। ये भाव किहिस, ये भाव के बाद में छठवां में सुंदर कथे, आपके प्रेम ने ही मुझे निरंजन किया है कहात हे, माने आपके प्रेम में मैं अतेक सुंदर मग्न हो गया हूं कि मैं आपके छोड़ कोई ल अभी तक देखे नहीं हंव महाराज किहिस। निरालज कर दिया है किहिस। ओकर बाद सातवां में लिखिस आखिरी लाइन में कइसे, ऐसा नहीं हुआ तो मैं अपना प्राण त्याग दूंगी। सातवां लाइन में लिखिस, यदि आपके साथ विवाह मेरा नहीं हुआ तो मैं अपना यहाँ प्राण त्याग दूंगी। ये भाव सुंदर लिखिस। ओकर बाद लिखे के बाद में भगवान जे रहय ते सुंदर चोर के वेश ल बनाइस, चोर के वेश ल बनाए के बाद में सुंदर आत। बोलिए कृष्णचंद्र भगवान की जय। चोर के वेश ल बनाए के बाद में भगवान आथे, अउ आथे, एती माता जे रहय ते सबो ल सुंदर बना के रखे रहय। माता के प्रणाम करिस, अउ माता के एक घांव नहीं दू घांव प्रणाम करिस। अउ माता के दू घांव प्रणाम करे के उपरांत में सुंदर माता पूछथे, काबर मोर दू घांव प्रणाम करत हस बेटी? अइसे तब बताथे कि मैया, आपके आशीर्वाद चाहना हे, पाना हे, तेकर वजह से मैं दू घांव प्रणाम करत हंव किहिस। भाव सुंदर किहिस। ओकर बाद सुंदर ओतके में रुक्मणी कहे ल धर लिस, कइसे? कन्यादान कर दे माँ, धन ध्यान भर दे वो, कन्यादान कर दे मैया, धन धान भर दे वो। तोरेच बेटी हरंव मैया, तोरेच बेटी हरंव माता, धन ध्यान भर दे वो, कन्यादान कर दे ना, कन्यादान कर दे मैया, धन ध्यान भर दे वो। पहुना बरोबर बेटी हरंव माँ, मोला दान तैं कर दे वो। माता कहाथे, का कहाथे? पहुना बरोबर बेटी हरंव माँ, मोला तैं दान कर दे वो, मोला दान कर दे मैया, मोला दान कर दे वो, कन्यादान कर दे मैया, धन ध्यान भर दे वो। बाप के दिल हा पखरा बरोबर, बाप के दिल हा पखरा बरोबर, होगे मोर माँ, धन ध्यान भर दे वो, कन्यादान कर दे मैया, धन ध्यान भर दे वो, कन्यादान कर दे माता, धन ध्यान भर दे वो। तोरेच बेटी हरंव मैं मैया, तोरेच बेटी हरंव मैं दाई, मोला दान कर दे वो, कन्या दान कर दे माँ, कन्या दान कर दे मैया, धन ध्यान भर दे वो। कुछ दिन बर मैं आए रहेंव माँ, कुछ दिन बर मैं आए रहेंव माँ, मोला दान कर दे वो, धन ध्यान भर दे माँ, कन्या दान कर दे मैया, धन ध्यान भर दे माँ, कन्या दान कर दे मैया, धन ध्यान भर दे वो, कन्या दान कर दे मैया, धन ध्यान भर दे वो। सुंदर ये प्रकार से ओह स्तुति करिस, ये गाना ल गइस, मैया अब जात हंव ते दोबारा नइ आंव। मन में मैया भाव रिहिस, तेकर सेती दोबारा प्रणाम माता पिता करथे। हूँ करे के बाद गौरी माता के मंदिर में जाथे। गौरी माता के मंदिर में जाए के बाद सुंदर भगवान ला वहाँ बुलाए रहय। भगवान रथ लेके वहाँ आथे अउ रथ लेके बाद में आए के बाद वहाँ गौरी माता के मूर्ति में भी मानो माता जी हवय ते भगवान कृष्ण के दर्शन करत हे। जे जे जीव मन कथा ए कथे, माता ला काम भाव से देखिस, सब के सब ला घोर निद्रा में डूब गे। अउ घोर निद्रा में डूबे के बाद भगवान आसानी से माता ला हर के लेग जथे। अउ हर के लेगे के बाद में शिशुपाल डर गे कि चोर अब चोरी करके लेग गे, अर्थात भगवान कृष्ण चुरा के लेग गे माता ला। ए भाव जब अइस ओकर कान में पहुंचिस ए बात, तब पहुंचे के बाद रुक्मी जी रहय ते अब सब बराती मन ल पकड़ के भगवान कृष्ण के पाछू लगाथे। ओती बलदाऊ जी महाराज ल पता चलथे कि सुंदर विवाह करे बर लाला गे रिहिस हे, लेकिन पकड़ा गे, चल मैं जांव कहिके। बलदाऊ जी महाराज भी आथे अउ बिकट संघार ओमेर होथे, बिकट युद्ध होइस। तब जरासंध कथे कि नहीं, अब लग मत, अन्यथा मर जबे, अइसे कहिस। यदि जीवन रही त दूसरा विवाह हो जही, अब लग मत। निवेदन करिस, सब झन भगवान के प्रणाम करके आगे अउ रुक्मणी माता के विवाह सुंदर भगवान कृष्ण के साथ होथे। ये रुक्मणी विवाह के प्रसंग। अउ ओकर बाद रुक्मी जब भगवान कृष्ण ल मारे ल धरथे, तब भगवान कृष्ण अब तें नहीं मैं तोला मारहूं, खंभा म बांधिस, मारना जइसे चाहिस, तब मारे के उपरांत मारिस नहीं, बलदाऊ रोक देथे कि ये तोर साला ए, एला मार मत, ए भाव सुंदर रहिस। ओकर बाद ए प्रकार से सुंदर विवाह होइस। विवाह होए के बाद ए प्रकार से भगवान कृष्ण के विवाह रुक्मणी माता के साथ होथे। बोलिए रुक्मणी मैया की, कृष्ण चंद्र भगवान की, उमापति महादेव की जय हो। चलो आप भजन नाम संकीर्तन का, तत्पश्चात हम आप सुंदर अउ लीला की ओर बढ़बो। ए आज के प्रसंग इही मेर विराम होथे। कल भगवान कृष्ण के पूरा विवाह ल बताए जाही, समय के बहुत अभाव हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोलिए उमापति महादेव की जय हो। आजा, आजा, आजा माँ, आजा माँ, आजा माँ, आजा माँ, माँ शेरों वाली, आजा बहरों वाली, माँ शेरों वाली, आजा बहरों वाली, माँ शेरों वाली, आजा बहरों वाली। तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली। तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली। तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली। तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली। वारूँ तुझ पे मैं पूजा की थाल, वारूँ पूजा की मैं तुझ पे हाथ। आजा माँ शेरों वाली, माँ शेरों वाली, आजा बहरों वाली, आजा भैरो वाली। जय हो। लगते हैं झूठे माँ सहारे सारे जग के, रोना है मुझे तेरे चरणों से लग के, चरणों से लग के। मेरे आंसू कहेंगे मेरा हाल, मेरे आंसू कहेंगे मेरा हाल। आजा माँ शेरों वाली, माँ शेरों वाली, आजा भैरों वाली, माँ शेरों वाली, आजा भैरों वाली। जय हो, जय हो मैया। भक्ति में मैंने तेरी जीवन की शाम की, पल पल जपी है मैया माला तेरे नाम की, माला तेरे नाम की, माला तेरे नाम की। मेरे भक्ति का कर दे ख्याल, मेरे भक्ति का कर दे ख्याल। आजा माँ शेरों वाली, माँ शेरों वाली, आजा भैरों वाली, तुझे कब से पुकारे तेरा लाल। आजा माँ शेरों वाली, तुझे कब से पुकारे तेरा लाल। आजा माँ शेरों वाली, माँ शेरों वाली, आजा भैरों वाली, माँ शेरों वाली, आजा भैरों वाली, माँ शेरों वाली, आजा भैरों वाली। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। भागवत महापुराण की जय हो। ये सुंदर आज की कथा माता रुक्मिणी के विवाह भगवान कृष्ण के साथ होथे। कल भगवान कृष्ण के सबो विवाह ल देखबो। आओ, आज लीला के माध्यम से कथा ला जतका ल हम सुंदर श्रवण करेन तेला लीला के माध्यम से हम श्रवण करे के अउ लीला के माध्यम से देखे के प्रयास करन। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। समस्त सज्जनों से निवेदन है, आज बड़ा ही खुशी का माहौल है ग्राम काठाडीह में, और माँ रुक्मणी और भगवान कृष्ण का विवाह होने जा रहा है। तो सबसे पहले हम सभी मिलकर के चुलमाटी जाएंगे। ढेढ़िन ढेढ़ा मन तैयार हो जाओ। कोन कोन हे ढेढ़िन ढेढ़ा मन तैयार हो जाओ ना। तुही मन हरो ना? अच्छा, जय हो। चुलमाटी कोड़े ला चुलमाटी कोड़े ला, चुलमाटी कोड़े ला नइ आवय नी। धीरे धीरे, धीरे धीरे तोरे पग लगही, धीरे धीरे, धीरे धीरे तोरे पग लगही। चुरमाटी जाथे त पर्रा कहाँ हे? साबर कहाँ हे? तोला साबर धरे ला, तोला साबर धरे ला नइ आवय। धीरे धीरे, धीरे धीरे तोरे पागा ला दी, धीरे धीरे, धीरे धीरे तोरे पागा ला दी, धीरे धीरे। तोला पर्रा बोहे ला, तोला पर्रा बोहे ला नइ आवय नी, धीरे धीरे। पर्रा बोहे ला, तोला पर्रा बोहे ला नइ आवय नी, धीरे धीरे। धीरे धीरे तोरे अचरा ला दी, धीरे धीरे। धीरे धीरे तोरे अचरा ला दी, धीरे धीरे। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नइ आवय नी। धीरे धीरे, धीरे धीरे तोरे पर्रा ला दी, धीरे धीरे, धीरे धीरे तोरे पागा ला दी, धीरे धीरे। तोला माटी जोरे ला, तोला माटी जोरे ला नइ आवय नी। धीरे धीरे, धीरे धीरे तोरे अचरा ला दी, धीरे धीरे, धीरे धीरे तोरे अचरा ला दी, धीरे धीरे, धीरे धीरे तोरे माटी ला दी, धीरे धीरे, धीरे धीरे तोरे माटी ला दी, धीरे धीरे। चुरमाटी के सोहारी रोटी ल बांट दव। ओकर बाद चाउर के रोटी रांधथव का? ओकर बाद तेल हरदी चढ़ाना हे। भगवान कृष्ण और माँ रुक्मणी के तेल हरदी में सभी शामिल हो जाओ। श्रद्धा सुमन से तेल हरदी चढ़ाना है। एक तेल चढ़ि गे, ओ एक तेल चढ़ि गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मड़वा म दुलरू तोर बदन शोभला। मड़वा म दुलरू तोर बदन शोभला। भला। मड़वा म दुलरू तोर बाजन तो भला। पाँच तेल चढ़ गे, पाँच तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मड़वा म दुलरू तोर बाजन तो भला। मड़वा म दुलरू तोर बाजन तो भला। पाँच तेल चढ़ गे, पाँच तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मड़वा म दुलरू तोर बाजन तो भला। मड़वा म दुलरू तोर बाजन तो भला। छव तेल चढ़ गे, छव तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मड़वा म दुलरू तोर बाजन तो भला। मड़वा म दुलरू तोर बाजन तो भला। सात तेल चढ़ गे, सात तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मड़वा म दुलरू तोर बाजन तो भला। मड़वा म दुलरू तोर बाजन तो भला। दुलरू तोर बाजन तो भला। मड़वा म दुलरू तोर बाजन तो भला। बोल कृष्णचंद्र भगवान की, रुक्मणी मैया की। अब भगवान के तेल चढ़ गे, मांदर नाचा में जाना हे। अउ कोन कोन जाहू ते मन तैयार हो जाओ। मांदर नाचे बर जाना हे ते मन तैयार हो जाओ जाए बर। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। नंदलाल, ए गए नंदलाल, ए गए नंदलाल। तोर बैरी बंसी मोला भावय नहीं, तोर बैरी बंसी मोला भावय नहीं। ए गए नंदलाल, ए गए नंदलाल, ए गए नंदलाल, ए गए नंदलाल। तोर बैरी बंसी मोला भावय नहीं, तोर बैरी बंसी मोला भावय नहीं। ए गए नंदलाल, ए गए नंदलाल, ए गए नंदलाल। तोर बैरी बंसी मोला भावय नहीं, तोर बैरी बंसी मोला भावय नहीं। भगवान के मान नाचा में गे हो, एको झन नाचत नहीं हो, अइसने में कहाँ आनंद आही? परन के गांठ पारे हवों, मन ला हार डारे हवों। परन के गांठ पारे हवों, मन ला हार डारे हवों। परन के गांठ पारे हवों, मन ला हार डारे हवों। राधा पारे गोहार। राधा पारे गोहार, तोर छोड़ रस्ता कोनो बतावे नहीं, तोर छोड़ रस्ता कोनो बतावे नहीं। ए गए नंदलाल, ए गए नंदलाल, ए गए नंदलाल। तोर बैरी बंसी मोला भावे नहीं, तोर बैरी बंसी मोला भावे नहीं। झूलना झूले झुलाए रहे, मधुबन रास रचाए रहे। झूलना झूले झुलाए रहे, मधुबन रास रचाए रहे। झूलना झूले झुलाए रहे, मधुबन रास रचाए रहे। चारों खूंटे अंधियार। चारों खूंटे अंधियार, तोर छोड़ रद्दा कोनो बतावे नहीं, तोर छोड़ रद्दा कोनो बतावे नहीं। ए गए नंदलाल, ए गए नंदलाल, ए गए नंदलाल, तोर छोड़ रद्दा कोनो बतावे नहीं, तोर बैरी बंसी मोला भावे नहीं। कान्हा तोर सुरता। दिन रात सताए ना है, मोला बइहा बनाए ना। कान्हा तैं दीवाना बनाए ना। कान्हा तोर सुरता, कान्हा तोर सुरता, दिन रात सताए ना। कान्हा तोर सुरता, दिन रात सताए ना। मोला बइहा बनाए ना, कान्हा तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए ना, कान्हा तैं दीवाना बनाए ना। हो, हो, कान्हा तोर सुरता, कान्हा तोर सुरता, दिन रात सताए ना। कान्हा तोर सुरता, दिन रात सताए ना। है, मोला बइहा बनाए ना, कान्हा तैं दीवाना बनाए ना। बइहा बनाए ना, कान्हा तैं दीवाना बनाए ना। रूप के अइसे जादू मारे लगे करेजा मा रे। रूप के अइसे जादू मारे लगे करेजा मा रे। तोर बिना कोनो समझ नइ आवे, आजा मोर तीर हो। तोर बिना कोनो समझ नइ आवे, आजा मोर तीर। रूप के अइसे जादू मारे लगे करेजा मा रे। रूप के अइसे जादू मारे लगे करेजा मा रे। तोर बिना कोनो समझ नइ आवे, आजा मया तीर हो। तोर बिना कोनो समझ नइ आवे, आजा मया तीर। कान्हा तोर सुरता, कान्हा तोर सुरता, दिन रात सतावे ना है। मोला बइहा बनाए ना, कान्हा तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए ना, कान्हा तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए ना, कान्हा तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए ना, कान्हा तैं दीवाना बनाए ना। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, जय। उमापति महादेव की जय। जय हो। हमारे श्रीमान बड़े भैया संदीप यादव जी का आगमन हमारे सुंदर मंच पे हुआ है। ये जिला पंचायत उपाध्यक्ष रायपुर से है। भगवान करे इनको सुंदर प्रेम इनके जीवन में बनाए रखे, आशा विश्वास हम करते हैं। एक बार जोर से ताली से इनका स्वागत कीजिए। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हमारे यादव भैया पहुंचे हैं, उसके लिए जोरदार ताली बजाइए। और आज भगवान कृष्ण के रुक्मणी विवाह में पाणिग्रहण का कार्यक्रम होगा और जतका झन टिकावन नइ लाओ, ते मन अपन घर ले जाके टिकावन ले आओ, ओकर बाद टिकावन होही। और बढ़ चढ़ के हिस्सा लेना है, सबला कुछ न कुछ दान देना है। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। चलिए, दोनों परीक्षित जी महाराज से अनुरोध है, भगवान कृष्ण और माता रुक्मणी के समक्ष आ जाए आप दोनों परीक्षित जी महाराज। श्री राधे। दोनों परीक्षित जी महाराज। Hello, hello. इसी बीच में हमारे जिला पंचायत रायपुर के उपाध्यक्ष भाई संदीप यदु से अनुरोध है कि ये भागवत के कार्यक्रम में हमर गांव के जम्मो जनता जनार्दन भक्त अनुरागी मन ला दो शब्द से संबोधित करें। धन्यवाद। बोल दे राधा कृष्ण भगवान की, राधे कृष्ण भगवान की। सबले पहिली मैं ये कांटाठी के पावन भुइयां ला चरण छू के प्रणाम करत हौं। यहाँ के देवतुल्य जनता ला सादर प्रणाम करत हौं अउ हमर महाराज जी ला सादर प्रणाम करत हौं। बड़ा गर्व महसूस होथे जब मैं ऐसे कोई आयोजन में जात हौं, कोई गांव में, अउ आपके यहाँ तो विगत कई वर्षों से महाराज जी के पिताजी के आयोजन होत रहिस, ओकर बाद महाराज जी स्वयं यहाँ ये भागवत के पाठ ला करत हे। ये हम सब के लिए बहुत ही गर्व के बात हे। अउ मोर आप सब से ये निवेदन रही कि आप हमेशा ये आयोजन ला करत रहव, अउ आप सबके आशीर्वाद से मोर से जो हो सकही आप सबके लिए मैं करे के प्रयास करहूँ। एमा से हट के दू शब्द बोलना चाहत हूँ मैं। हाँ, पिछले बार जब मैं कार्यक्रम में आए रहेंव साहू समाज के भवन में, तो मोला लइका मन बताए रहिस कि यहाँ दारू भट्टी के कारण बहुत समस्या होथे करके। तो मैं तुमन ला बताना चाहत हूँ कि मैं ह तुरंत दूसरा दिन आबकारी विभाग ला चिट्ठी लिखे रहेंव कि यहाँ लइका मन ला बड़ा तकलीफ होवत हे आए जाए में करके। तो ओखर मन के मोला रिप्लाई आए रहिस हे कि ग्राम पंचायत से अभी तक कोई शिकायत प्राप्त नहीं होए हे, तेकर वजह से हमन ह एला शिफ्ट नहीं कर सकन करके। तो मैं आप सबके बीच में ये कहना चाहत हूँ कि आप एक आवेदन ग्राम पंचायत से आबकारी विभाग में लगाओ कि ये भट्ठी ला शिफ्ट किया जाए करके, बाकी ओखर बाद मोर ऊपर छोड़ दो। ओती कार्यक्रम ला मैं ह देख लूहूँ। अउ अभी मैं ह आपके यहाँ लाइट के स्वीकृति दे हूँ, 1 लाख के स्ट्रीट लाइट आपके गांव में लगना हे, ओकर एस्टिमेट बनत हे। 1 लाख के भवन के मरम्मत के काम दे हूँ, अउ एक ठो 1 लाख के शौचालय निर्माण के काम दे हूँ मैं ह, जेकर टीएस एएस सब हो चुके हे। अब वो काम मन ह शायद दिवाली के बाद चालू भी हो जाही। अउ लाइट ला बढ़िया चौक चौराहा में लगाहू, वो पोल के साथ लाइट लगना हे ओमा। एकर से आपके गांव में वो अच्छा उजाला होही। अउ मैं हमेशा प्रयास करहूँ कि मैं कुछ अच्छा कर सकूँ आपके गांव के लिए। अउ चूंकि महाराज जी हे, लेकिन महाराज जी, मैं थोड़ा से दो लाइन बस गाना चाहूँ भगवान राम जी के गाना। त्रुटि होही, क्षमा कर दो भाई, कोशिश करत हूँ। सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, हाथ धनुष, गले में पुष्पमाला। हम दास इनके, ये सब के स्वामी। अनजान हम ये अंतर्यामी। शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहार। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। कोशिश करत रहेंव टूटे फूटे गाय के, अउ कुछ भूल चूक होइस होही, क्षमा चाहत हूँ। अउ मैं यही कहूँ कि मोर लायक कोई भी काम रही, आप बिल्कुल मोला याद करना, आपके बीच हमेशा अपन लइका ल पाहू। बस यही विश्वास के साथ अपन वाणी ल विराम देत हूँ। बोलो राधे कृष्ण भगवान की। बहुत बहुत धन्यवाद संदीप भाई, अपन कीमती समय निकाल के आए अउ हमर ग्रामवासी ला संबोधित करे अउ गाना सुना के कृतार्थ करे, ओकर बर बहुत बहुत आभारी हूँ। बहुत बहुत धन्यवाद। चलिए परीक्षित जी महाराज, उनको लोटे में जल, दूध, फूल, पीला चावल इत्यादि सब दे दीजिए वहां पे। अब भगवान श्री कृष्ण और माता रुक्मणी का पाणी ग्रहण, मतलब कन्यादान आपको करना है, है ना? श्री राधे, श्री राधे। तत्पश्चात परीक्षित जी महाराज हाथ में फूल, पीला चावल, दुर्वा, हाथ में दूबी रख ले आप दोनों। हो गए, फूल पीला चावल रख लिया। चलिए। ॐ हरि ॐ। महाविष्णोर्विष्णु श्रीमद्भागवते महापुराणे कल्युगं प्रथम स्कंधे जम्बूद्वीपे भारतवर्षे भारतदेशे अन्तर्गते छत्तीसगढ़ राज्यस्य अन्तर्गते दुर्ग जिलायां रायपुर जिलायाम् अन्तर्गते काठाडी ग्रामे अन्तर्गते काठाडी ग्राम नलकूप तीरे तालाब तीरे यस्वस्य नाम द्वादशी तिथि नामस्य कृष्ण पक्ष अधिक अश्विनी मासस्य पूर्व फाल्गुनी मासस्य गुरुवार वासरस्य विक्रम संवत 2082 शक संवत 1947। मम अहम, अपना अपना नाम ले लीजिए, गोत्र का उच्चारण कर लीजिए, माता पिता कुल देवी देवता मन में स्मरण करिए। मेरे साथ बोलेंगे यजमान, कायिक, वाचिक, शाब्दिक, सकल, गुण, दोष, निधान, मम, अहम, सह, परिवार, बंधु, बांधव, निमित्त, श्रीमद्भागवत महापुराण अंतर्गते, कथा श्रवण अंतर्गते, माता रुक्मणी, भगवान श्री कृष्ण निमित्त कन्यादान कार्य करिष्येत। संकल्पम कुर्यात्। वो जो फूल पीला चावल है, माता रुक्मणी के हाथ में दीजिए। ओम हरि ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। ओम हरि ओम। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, बोलिए रणछोड़ दास जी महाराज की जय। ठीक है, तत्पश्चात आप पानी ग्रहण के काम ला करो, चरण पखारो। परीक्षित जी महाराज, आप चरण करके चरणामृत आप लेंगे। तत्पश्चात आपके परिवार के जन जो है, है ना, उसके बाद वो फूल पीला चावल रखेंगे थोड़ा थोड़ा हाथ में, और जितने भी टिकावन की सामग्री आप लाए हैं उन पर छिड़क देंगे उसको, और चरणामृत ग्रहण करेंगे। और साथ ही साथ आपके परिवारजन जो है वो एक एक करके आकर के यहाँ भगवान का चरण पखारेंगे। तत्पश्चात जितने भी श्रोता समाज बैठे हैं, वो आकर के भगवान का टिकावन का कार्यक्रम आगे प्रस्थान करेंगे। जय श्री राधे। सारी सामग्रियां जितने भी आप टिकावन में लाए हैं, है ना, छिड़क दीजिए। और साथ ही परीक्षित जी महाराज, आप 2 मिनट भगवान के समक्ष रहेंगे, है ना, पास ही खड़े रहेंगे उनके। फूल चावल पकड़ा ले। फूल पीला चावल रख लीजिए आप दोनों हाथ में, परीक्षित जी महाराज। परीक्षित जी के हाथ में फूल पीला चावल दे दे। कन्यादान होना है, आप सभी से निवेदन कि आप फूल चावल ले लीजिएगा। श्री राम, श्री राम। श्री राम। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। आओ सुंदर मिलके माता रुक्मिणी के कन्यादान हम आप करन। किस प्रकार माता के कन्यादान एक ब्राह्मण के देवता के द्वारा किए जाथे। आओ हम आप सुंदर मिलके कन्यादान माता के करन। कन्यादान कर दे माँ, धन ध्यान भर दे वो। कन्यादान कर दे मैया, धन ध्यान भर दे वो। तोरेच बेटी हरौं मैं मैया, तोरेच बेटी हरौं मैं दाई, धन धान भर दे वो, कन्यादान कर दे माँ, कन्यादान कर दे मैया, धन ध्यान भर दे वो। पहुना बरोबर आए रहेंव माँ, पहुना बरोबर आए रहेंव माँ, मोला दान कर दे वो, कन्यादान कर दे माँ, कन्यादान कर दे मैया, धन ध्यान भर दे वो। मोला दान कर दे मैया, धन ध्यान भर दे वो। बाप के दिल हा पखरा बरोबर, बाप के दिल हा पखरा बरोबर हो गे हवय माँ, धन ध्यान भर दे वो, कन्यादान कर दे मैया, धन ध्यान भर दे वो, कन्यादान कर दे मैया, धन ध्यान भर दे वो। तोरेच बेटी हरंव मैं मोर माँ, तोरेच बेटी हरंव मैं मोर माँ, मोला दान कर दे वो, धन ध्यान धर दे माँ, कन्यादान कर दे मैया, धन ध्यान भर दे वो। कुछ दिन बर मैं आए रहेंव माँ, कुछ दिन बर मैं आए रहेंव माँ, मोला दान कर दे वो, कन्यादान कर दे माँ, कन्यादान कर दे मैया, धन ध्यान भर दे माँ, कन्यादान कर दे मैया, धन ध्यान भर दे वो। बोलिए रुक्मणी मैया की जय, कृष्णचंद्र भगवान की जय। जोर से जयकारा लगाओ, जय कथत गय कथत कोन जनी। बोलिए कृष्णचंद्र भगवान की जय। हाँ, ए लगिस भाई कांटा ठीक पब्लिक बरोबर। त गए, गए, फेर उही हाल। सब केरा ल खाहूं दूहूं तेला, तब वो ऊंचा आवाज निकलही, है नी? चल, हम वो आप सुंदर आगे के कार्यक्रम ला बढ़ान, महाराज जी। परीक्षित जी महाराज, वो फूल पीला चावल जो रखे हो, दोनों के हाथ में छोड़ दो और साथ ही साथ पीला चावल से तिलक करिए माता को और प्रभु को। पीला चावल से तिलक करिए और साथ ही साथ जितने भी परिवारजन हैं, एक एक करके आकर के टिकावन का कार्य करेंगे। और साथ ही साथ जो श्रोता समाज यहाँ बैठी हुई है, उनसे भी अनुरोध है, यहाँ टिकावन का कार्य प्रारंभ है, तो आप सभी एक एक करके आकर के यहाँ भगवान श्री कृष्ण और माता रुक्मणी का टिकावन कार्य आगे बढ़ाएंगे। जय श्री राधे। और सभी ध्यान देंगे। टिकावन का कार्य थोड़ा दूर से करेंगे, है ना? और प्रभु के और माता के मस्तक पे चावल ना लगाएंगे, है ना? पैरों में चावल छोड़ दीजिए। और जिनको जो जो टिकावन देना है यहाँ, जिनको जिनको भी टिकावन का जो जो यहाँ टिकना है, पुरुषोत्तम यादव जी, श्रीमान पुरुषोत्तम यादव जी के पास आके लिखवा सकते हैं। वह लिख रहे हैं टिकावन का कार्य, तो यहाँ उनके पास आकर के आप लिखवा सकते हैं। जय श्री राधे।